बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाणी जल जलालुहु, पाणी जान जमाल, पाणी सूरत प्रिय जी, पाणी हुस्न कमाल, पाणी पीर मुरीद थिए, पाणी पाण ख़याल, सब सवो ई हाल मंझा ई मालूम थिए। अस्सलामु अलैकुम तमाम नाज़रीन, उम्मीद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारियूं दुआऊं अव्हां जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां जे लाइ। अव्हां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जोयो अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में मौजूदु आहियां। गुड मॉर्निंग, सुबुह सुबुह जो सलाम क़बूल पवे ऐं सुबुह जो जेको स्टार्टअप हूंदो आहे उहो यकीनन ख़ूबसूरत हिकिड़ो स्टार्टअप थिए थो। अॼु जे प्रोग्राम में जी खोड़ सारियूं पाण ॻाल्हियूं कंदासीं। अॼु जे प्रोग्राम में असां पहिरियों त मां मौसम ते ॻाल्हायां। सुठी मौसम, ख़ुशगवार मौसम आहे ऐं जॾहिं सियारो ईंदो आहे त उन खां पोइ सियारे जूं मोकलूं बि ईंदियूं आहिनि। सो अव्हां किथे न किथे माइंड में क्लिक हूंदो ऐं एक्साइटेड बि हूंदव त मोकलूं थियण वारियूं आहिनि ऐं हिकिड़ो रेगुलरिटी में हलणु ऐं उन पंक्चुअलिटी में हलण खां पोइ जॾहिं थोरो रेस्ट मिले थो, थोरियूं मोकलूं मिलनि थियूं त उन्हनि खे भला कीअं इंजॉय करणु खपे। हा, इंजॉय करणु खपे। यस, असां विसरी वेंदा आहियूं त ज़िंदगी जा तमामु कमकार उन खां पोइ असांजी पंहिंजी ज़ात बि आहे। असांजी पंहिंजी ज़ात खे असां केतिरो अंडरस्टैंड कयूं था, केतिरो सम्झूं था, पंहिंजो पाण खे उन्हनि तमामु मुश्किलनि मां कढी जेकॾहिं थोरो रेस्ट ॾियूं था त वाई नॉट, असांजो हक़ु आहे ऐं पंहिंजे हक़ जो भरपूर इस्तेमालु बि कजे। सो इहे ॾींहं अचण वारा आहिनि जंहिंमें तव्हां थोरो रेस्ट कंदव ऐं लास्ट टाइम जो मूंखे यादि आहे जेको एॾो वॾो सान्यो दरपेश आयो हुयो। सो जिते बि वञो पंहिंजो तमामु घणो ख़्यालु कजो, पंहिंजी फैमिलीज़ जो तमामु घणो ख़्यालु कयो ऐं यस, पंहिंजे ॿारनि जो स्पेशली तमामु घणो ख़्यालु हर पेरेंट मां सम्झां थी कॉन्शियस हूंदो आहे, कंदो आहे, पंहिंजे ॿारनि जे लाइ ई सभु कुझु कंदो आहे। मर्द जॾहिं ॿाहिरि जी दुनिया खे मुंहुं ॾींदो आहे त उहो सभु कुझु पंहिंजी फैमिली लाइ करे रहियो हूंदो आहे, हर शइ पंहिंजे बचनि जे लाइ करे रहियो हूंदो आहे ऐं उनजे हर कम खां पोइ हिकु नज़र पंहिंजी फैमिली ॾे वेंदी आहे त यस, whatever I am doing just because of my family, मां पंहिंजी फैमिली जे लाइ करे रहियो आहियां। सो इहे तमामु वॾियूं मां सम्झां थी ज़िमेदारियूं हूंदियूं आहिनि ऐं तमामु वॾी ज़िमेदारी हुअण सां गॾोगॾु इहो हिकिड़ो फ़र्ज़ु त ज़रूरु थिए थो, पर यस, जॾहिं हसासियात जी ॻाल्हि कयूं था, जॾहिं फीलिंग्स जी ॻाल्हि कयूं था ऐं वरी जॾहिं औरत जी ॻाल्हि कयूं था त घर में जो पूरो वक़्तु उहा औरत ॾींदी आहे, ॿिन्हिनि जी जेका गॾियल कॉन्ट्रीब्यूशन हूंदी आहे। सो यस, गॾियल कॉन्ट्रीब्यूशन सां ई घर ख़ूबसूरत जुड़ंदा आहिनि, तमामु बहितर घर जुड़ंदा आहिनि। ऐं कल्ह जे प्रोग्राम में स्पेशली कल्ह जो ॾींहुं जेको आहे सो चिल्ड्रन्स डे त न हुयो, पर मुंहिंजे प्रोग्राम में असां तरबियत ते ॻाल्हायोसीं, असां ॻाल्हायोसीं त पेरेंट्स खे कीअं टाइम ॾियणु खपे, असां ॻाल्हायोसीं त एजुकेशन कीअं हुजणु खपे, असांजी गॾोगॾु ॻाल्हायोसीं त ट्रेनिंग कीअं हुजणु खपे, उस्ताद कीअं हुजणु खपनि ऐं पूरो जो पूरो ख़ूबसूरत माहौल कीअं जुड़ियल हुअणु खपे। ऐं जी पोइ जॾहिं जॉब जी ॻाल्हि ईंदी आहे त जॉब्स कीअं फाइंड करणु खपनि, कीअं हंट करणु खपनि, इंटरव्यू में कीअं विहणु खपे। सो ॾाढो यूज़फुल मुंहिंजो कल्ह जो प्रोग्राम थियो आहे। अॼु जे प्रोग्राम में बि चाहींदासीं त कुझु यूज़फुल ॻाल्हियूं थियनि, ख़ूबसूरत ॻाल्हियूं थियनि ऐं जी जॾहिं असां मुख़्तलिफ़ पेशंट्स ऐं प्रोफेशन्स खे ॾिसंदा आहियूं त खोड़ सारा माण्हू असांखे मुख़्तलिफ़ कमनि सां सलाहियल नज़र ईंदा आहिनि। पोइ असांजा CSS ऑफिसर्स हुजनि, असांजा DC या SC मुख़्तियारकार तपेदार जेके बि आहिनि, पंहिंजे पंहिंजे कम सां रिधल रहनि था, पंहिंजे पंहिंजे कम सां सचा हूंदा आहिनि, कोशिशि कंदा आहिनि त असां कुझु सुठो करे सघूं। ऐं कल्ह न उनखां पहिरियों ॾींहुं करप्शन जो बि आलमी ॾींहुं गुज़रियो आहे। सो यस, नो करप्शन, उहे असांखे वॾियूं टैग लाइन्स त नज़र आयूं, पर हक़ीक़त में ऑन द ग्राउंड लेवल छा थिए थो उन ते बि थोरी नज़रसानी कंदासीं, ॻाल्हाईंदासीं। ऐं जी जनाब, हिन तरफ़ नज़र विझां थी त असां वटि आयल मुअज़्ज़िज़ महिमान मौजूदु आहिनि, तमामु सुठो पाण कमु करे रहिया आहिनि, संदन मुख़्तलिफ़ कम आहिनि, मुख़्तियारकार त पाण आहिनि पर ॾाढो सुठा राइटर बि आहिनि, सुठो लिखंदा बि आहिनि ऐं जी पंहिंजो जेको मौक़िफ़ रखंदा आहिनि, सुठो मौक़िफ़ रखण जी कोशिशि कंदा आहिनि। यस, अब्दुल अज़ीज़ जुनेजो साहब खे मां भलीकार चवां थी। अस्सलाम वालेकुम, अव्हां खे दिलि जी गहराई सां भलीकार चवां थी। पर गॾोगॾु प्रोग्राम में मां अनाउंस कंदी हलंदसि नाज़रीन, हिन पूरे प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो। ऐं सुबुह जी शुरूआति हुजे, चांहि जो कप हथ में हुजे त यकीनन मुंहिंजो प्रोग्राम त ॾाढो सुठो रहंदो आहे। डॉन टी तव्हां वठी सघो था ऐं डॉन टी वारनि जो चवणु आहे त तव्हां गॾोगॾु टोकन वसीले 1 लख बि खटे सघो था। ऐं प्रोग्राम में भरपूर सहकार जी मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो। मुंहिंजे देश जो बिस्किट गाला ख़ालिस बेज़े ऐं कणिक सां तयारु थियल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे। यस, मां वेलकम चवंदसि ॿीहर अव्हां खे। कीअं आहियो, ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह, अव्हांजी दुआ। सभ खां पहिरीं त इंतहाई अव्हांजो शुक्रगुज़ार आहियां सॼी मेहरान TV जी टीम जो
स्पेशली असांजो जेको मैनेजर साहब आहे मुर्ज़ा मजबूर वक़्तन ब वक़्तन तमामु सुठा सुठा प्रोग्राम ऐं असांजे ख़ुसूसन सिंध पाकिस्तान जे भलाई जा कम, जीअं अॼु अव्हां जेको टॉपिक रखियो आहे एजुकेशन जे हवाले सां, जीअं वेकेशन्स थी रहियूं आहिनि, त इन में हिकिड़ी ॾाढी सुठी ॻाल्हि आहे, सुठी सोच आहे। ऐं इन में आउं सम्झां थो त जिते मुर्ज़ा जहिड़ा माण्हू या अव्हां ताहिरा जहिड़ा माण्हू सुठो कमु कनि पिया, हिते इन हवाले सां असांजी सॼी सोसाइटी जो बि इहो हिकिड़ो कमु आहे। जीअं हाणे डिसंबर हले पियो, एंड तरफ़ वञी रहिया आहियूं, त वेकेशन्स थियनि पियूं, त वेकेशन में असां सभिनी जी हिकिड़ी ज़िमेदारी आहे। असां जेको आहे ईअं घर में वेही या ॿाहिरि वञी फालतू पंहिंजे जेको टाइम खे विञाए छॾियूं, पर मुंहिंजी हिकिड़ी इहा सभिनी व्यूअर्स खे सजेशन हूंदी त जेकॾहिं हिनखे हिकिड़ो असां सुठो प्लान कंदासीं न, जीअं तव्हां थोरी देरि पहिरीं ॻाल्हायो पिए त जीअं मर्द जी हिकिड़ी ज़िमेदारी आहे घर खां ॿाहिरि पंहिंजी फैमिली लाइ, पंहिंजे बचनि ॿारनि लाइ जाखोड़े थो, ऐं हिकिड़ी औरत जेका आहे उहा घर जी सार संभाल बि करे थी, ॿारनि जी देखभाल बि करे थी। अहिड़े हवाले सां आउं इन में थोरो ईअं वधाउ कंदुसि त असांजी जेका सोसाइटी माशरो आहे उन में आउं सम्झां थो त सभिनी खे इहो पॉज़िटिव रोल प्ले करणु घुरिजे। कुझु ॾींहं पहिरीं ईअं फजर नमाज़ खां पोइ कासुमबा जे गलियुनि में ईअं थोरो निकिरणु थियो, त मूंखे काफ़ी माण्हू चवंदा आहिनि त तव्हां मीडिया में हुजणु खपो आहे, मीडिया जो कमु करियो था। पर हाणे ईअं तव्हां सम्झो त हिकिड़े माण्हू जी मीडिया बि हिकिड़ी माशरे जी निशानदेही करे थी। त असां जेकॾहिं रेवेन्यू ऑफिसर आहियूं, असांजी बि हिकिड़ी ज़िमेदारी आहे, गवर्नमेंट जी ज़िमेदारी आहे त पब्लिक जी, सोसाइटी जी। त आऊं कुझु शयूं कैप्चर कयूं मोबाइल में, जंहिंमें नंढड़ा नंढड़ा ॿार हुआ जिन जा किन जा पेर उघाड़ा हुआ, ऐं किन खे ख़मीस हुई त सलवार न पातल न हुई, ऐं सुबुह जो फजर खां पोइ अञा सिज बि न उभरियो आहे। मूंखे ईअं फौरन इहो ख़्यालु आयो त हीअ ॿार स्कूल में आहिनि, छो न आहिनि? छा असांजो गवर्नमेंट ऑफ सिंध एजुकेशन डिपार्टमेंट जो रुगो रोल आहे, या असांजे एजुकेशन जा जेके उस्ताद आहिनि उन्हनि जो रोल आहे, या असांजे MPS MNS जो रोल आहे, या असांजी NGO जो रोल आहे, असांजी मीडिया जो रोल आहे? मतिलबु त असां जेकॾहिं पेरेंट्स जो रोल हिकिड़ो मिसाल तौरु माण्हू सोचे थो त जेकॾहिं मूंखे खाइण लाइ कुझु कोन्हे, ऐं वञी हिकिड़ी गॾे गाॾी हकलियां थो या हिकिड़ो रेड़ो हलायां थो, त मुंहिंजो ॿारु कीअं पढ़े? पर जेकॾहिं पासे वारो हिकिड़ो घरु आहे, उहो पंहिंजे ॿारनि खे सुठे स्कूल में पढ़ाए थो, पर उनजी भेण जा ॿार आहिनि या भाउ जा ॿार आहिनि या पाड़े जा ॿार आहिनि, जे हुकूक लिबास जो ज़िक्र क़ुर पाक में आयल आहे, त इहा हुकूक ला त माफ़ अलाह साईं जी डिस्क्रिशन आहिनि, हुनजी मर्ज़ी आहे माफ़ करे या न करे, पर असांखे उमेद आहे पूरी त माफ़ थींदा। पर हीअ असांजा जेके पाड़े जा हक़ आहिनि, उन ॿारनि जा जेके हक़ आहिनि, त मूंखे हिकिड़ो ॾाढो शॉक लॻो। ऐं सोचियो त हिन ते असां मेहरान TV जे थ्रू, चैनल जे थ्रू आई एम वेरी मच थैंकफुल टू यू, तव्हां हिननि ॻाल्हियुनि खे ऐड कयो आहे, ऐं मुंहिंजे इंट्रो सां लिंक करे तव्हां ऑन द सेकेंड स्टेप हिन ॻाल्हियुनि खे ऐड कयो। यस, ज़रूरु हिन ते ॻाल्हाईंदासीं, पर अव्हांखे वधीक ख़बर आहे बिकॉज़ तव्हां जंहिं पोज़ीशन ते पंहिंजूं ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं आहिनि ऐं तव्हां कमु करे रहिया आहियो। माण्हुनि जी ज़िंदगियूं ॾाढियूं ॾुखियूं आहिनि। असां उन लाइफ खे मतिलबु सोचे ऐं छिरकी वञूं था त ज़िंदगियूं माण्हुनि जूं कीअं गुज़री रहियूं आहिनि, कीअं ज़िंदगी गुज़ारनि था, कीअं सर्वाइव कनि था, 3 वक़्त जी रोटी उन्हनि ताईं कीअं पहुचे थी। अवां ॻाल्हि कई आहे त असां जेको आहे सो मतिलबु थोरो रिलीजियसली मां टच त न कंदी आहियां, बट यस इहा ॻाल्हि थोरी ऐड कंदसि त जेको रिस्क जो ज़िम्मो हूंदो आहे यकीनन परवरदिगार जो हूंदो आहे, पर इंसानु छा करे रहियो हूंदो आहे इहा शइ ॾाढी मैटर कंदी आहे। सभिनीनि ॻाल्हियुनि खे कंदासीं। रिसेंटली करप्शन जो ॾींहुं गुज़रियो आहे, सो इन हवाले सां तव्हां मुख़्तियारकार आहियो, छा चवणु चाहींदव? ॾाढो हिकिड़ो जेको आहे न सुठो क्वेश्चन आहे। बिल्कुलु डेफिनेटली असां सोसाइटी लाइ जेके आहिनि तमामु हिकिड़ो गवर्नमेंट ऑफ सिंध जे तरफ़ां सेलिब्रेशन थी। हाणे डिप्टी कमिश्नर हैदराबाद ज़ैनुल आबिदीन मेमन साहब उनजी जेका रैली हिकिड़ी कंडक्ट कई, ओवरऑल सॼी सिंध में गवर्नमेंट जी रैलियूं कढियूं। पर इनखे जेकॾहिं असां हिमसेल्फ मिसाल तौरु जेकॾहिं आऊं पंहिंजे पाण खे चवंदुसि मूंखे बहितर खां बहितर थियणो आहे, उन में वरी असां ईअं चवंदासीं त पॉलिटिक्स बि अची वई, असांजा माशरे जा माण्हू बि अची विया, ऐं हिकिड़ो माण्हू चए थो भई मूंखे कमु त बिल्कुलु करिणो ई न आहे, महिनत त करणी न आहे, घर वेठे सभु शइ मूंखे मिली वञे। त इन करे असां वटि आऊं ईअं चवंदुसि त ट्रेनिंग जी वॾी खोट आहे। जीअं माइंड सेट आहे हिकिड़े माण्हू जो, उहो माइंड सेट उन माण्हू जो हुजणु घुरिजे। त ओवरऑल जेकॾहिं असीं ख़तमु नथा करे सघूं करप्शन खे,
फौरी तौर ते, पर उन जे लाइ स्टेप्स ज़रूरु वठी सघूं था। जी त उन जे लाइ असांखे सभिनी खे घुरिजे त असां उन में एफर्ट्स वठूं ऐं उनखे बहितर खां बहितर नमूने सां जीअं कमु करे सघूं था त उहो कमु करियूं। अच्छा जी, ठीकु आहे, रेवेन्यू डिपार्टमेंट ते वधीक असां ॻाल्हाईंदासीं, बिकॉज़ जेको बेसिकली अमा जो कमु आहे उन ते त ॻाल्हाईंदासीं प्रोग्राम में। उनखां पोइ ॿियनि शयुनि ताईं बि अॻियां कोशिशि कंदसि त कुझु शयूं ऐड करे सघां प्रोग्राम में, पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। हिन प्रोग्राम में भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो, जंहिंजो चवणु आहे त तव्हां डॉन टी वठो ऐं टोकन वसीले 1 लाख रुपया तव्हां खटे सघो था। ऐं जी गॾो गॾु भरपूर सहकार मौजूदु आहे प्रोग्राम में। गाला बिस्किट्स जो, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला, नड़ो ब्रेक आहे। वरी कंटिन्यू कयां थी अव्हां जो पंहिंजो प्रोग्राम सुबुह में रहण। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी सुबुह में रहण प्रोग्राम में, ऐं प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी जो, ऐं गॾो गॾु सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। कॉम्बिनेशन सुठो हूंदो आहे, चांहि ऐं बिस्किट। यस, असां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं मुख़्तियार कार असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। सो पहिरीं तव्हांजे कम ते ॻाल्हाईंदासीं, कमु कीअं हले पियो? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह साईं जो फज़ल आहे, शुक्र अल्लाह साईं जो। इलाही सारी कोशिशि त आहे, पर हिन में जेका शइ मूं एनालाइज़ कई आहे, ऑब्ज़र्व कई आहे त ट्रेनिंग्स जी तमामु वॾी खोट आहे। कंहिं बि जीअं हिकिड़ो डॉक्टर आहे उन जे लाइ हिकिड़ी ट्रेनिंग आहे, उन जो हिकिड़ो कोर्स आहे। अहिड़े हवाले सां इन में जेको आहे न गवर्नमेंट ऑफ सिंध कुझु कोशिशूं करे पई, पर अञा जेकॾहिं उनखे इनहेंस कजे त वधीक बहितर थींदो। माण्हू जेकॾहिं वेल ट्रेंड हूंदा त उहे पब्लिक खे, सोसाइटी खे, माशरे खे उनखे पंहिंजे कम जी ख़बर हूंदी, कम जी ॼाण हूंदी, त माण्हुनि जे लाइ जेके मसइला आहिनि उहे बजाए वधण जे घटिबा। ऐं थोरो ईअं इनखे एड कंदुसि जीअं मुख़्तियारकार कोर्ट एक्ट आहे, त मुख़्तियारकार जी रेवेन्यू ऑफिसर जी कोर्ट खां, असिस्टेंट कमिश्नर खां वठी डिप्टी कमिश्नर, कमिश्नर, पोइ बोर्ड ऑफ रेवेन्यू, सीनियर मेंबर, इहा रेवेन्यू हिरारकी आहे। अहिड़े हवाले सां वरी जुडिशली जीअं आहे, सिविल ऑनरेबल सिविल जज खां वठी ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ताईं हिरारकी आहे। हाणे मामूली जेकॾहिं मिस्टेक थी वई रेवेन्यू रिकॉर्ड में त उहो माण्हू सफ़र कंदो कंदो हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट ताईं पहुचे थो। इन करे इहा ट्रेनिंग तमामु ज़रूरी आहे। जेकॾहिं माण्हू ट्रेंड हूंदा त माण्हुनि जा मसइला जेके आहिनि सभु ख़तमु त नथा थी सघनि, पर कुझु घटिबा। सही सही। अच्छा, ट्रेनिंग्स जी तव्हां ॻाल्हि कयो था, थोरो एलेबोरेट करे सम्झाईंदव असांखे त उहे ट्रेनिंग्स कीअं डिज़ाइन थियणु खपनि, कीअं थियणु खपनि उहे ट्रेनिंग्स? ॾाढो हिकिड़ो सुठो सुवालु आहे। जीअं काफ़ी टाइम खां अपॉइंटमेंट्स जेका आहिनि, जीअं तपेदारनि जी जेका अपॉइंटमेंट्स आहे, असांजो तपेदारी ट्रेनिंग कॉलेज हैदराबाद में आहे, उन ते काफ़ी सालनि खां अपॉइंटमेंट्स न थी आहे। इलाही वॾी डर्थ आहे, खोट आहे। हाणे जीअं तपेदारनि जूं पोस्टूं ख़ाली आहिनि, अहिड़े हवाले सां हींअर असिस्टेंट कमिश्नर जूं तक़रीबन 50-55 पोस्टूं ख़ाली आहिनि, कोई 6-8 महीना थी विया आहिनि। उन्हनि ते सीनियर ऑफिसर, जीअं असां वेटिंग आहियूं फॉर प्रमोशन जे लाइ, त उन में सीनियर माण्हू खे खणणु घुरिजे बजाए जूनियर खे खणिजे। त ट्रेनिंग्स जेका आहे मुख़्तलिफ़ इन जा पोर्शन आहिनि। जेको माण्हू CSS करे अचे थो या PCS करे अचे थो, पर उनखे कंहिं ऑफिसर सां अटैच करिणो आहे। अटैच करे, पर आउं ईअं चवंदुसि जीअं अकेडमिस आहिनि, असांजी जुडिशल अकेडमी आहे, या जेके 17 ग्रेड खां मथे ऑफिसर आहिनि उन्हनि जूं अकेडमियूं आहिनि, उनखे बाक़ाइदा ट्रेनिंग ॾिनी वञे थी। अहिड़े हवाले सां मुख़्तियारकार जी प्रॉपर का ट्रेनिंग कोन थी थिए। जे ट्रेनिंग मां मुराद इहा आहे त हुनखे पड़ताल सेखारी वञे, प्रॉपर पड़ताल कीअं थींदी आहे, जेको असांजी रिकवरी थींदी आहे। 2 सीज़नूं आहिनि, हिकिड़ी ख़रीफ़ जी सीज़न आहे, हिकिड़ी रबी जी सीज़न आहे। जे रेवेन्यू कलेक्शन बेसिकली जेको मुख़्तियारकार जो कमु आहे, रेवेन्यू जेका रिकवरी थींदी आहे उन खे ॾिसंदो आहे। पूरे तइलके जी जेका डिमांड थींदी आहे त उनखे सेखारियो वञे, तोखे पड़ताल कीअं करणी आहे, तोखे रिकवरी कीअं करणी आहे। जेकॾहिं उनखां पोइ वरी जेको इम्पोर्टेंट कमु आहे रेवेन्यू रिकॉर्ड, हाणे कस्टोडियन ऑफ रिकॉर्ड जेको आहे हर तइलके जो मुख़्तियारकार जेको आहे कस्टोडियन ऑफ रिकॉर्ड हूंदो आहे। पर उनखे जेकॾहिं ईअं ई तव्हां विहारे छॾींदो सीट ते त भई हुनखे रिकॉर्ड जे बारे में का ख़बर ई न हूंदी, त पोइ हू वरी पंहिंजे जूनियर्स एग्ज़ैक्टली अञा जेको जीअं रिकॉर्ड असांजो जेको रेवेन्यू रिकॉर्ड आहे, त उन में हुनखे ख़बर हुजणु घुरिजे त भई असांजा 20-22 रजिस्टर आहिनि। जेको लैंड रजिस्टर फार्म 1 आहे, वरी रिकॉर्ड ऑफ राइट जो फार्म 2 आहे, जंहिंखे असीं जेको आहे एंट्री जेका रखंदा आहियूं, मिसाल 7 फार्म एग्रीकल्चर पर्पज़ लाइ, माना जेके ज़रूरी ज़मीनूं आहिनि उन जो 7 फार्म यूज़ थींदो आहे। पर असांजे मोस्ट ऑफ ऑफिसर्स खे इन बारे में माना ॼाण घटि आहे, पर उन जे बारे में उनखे ख़बर हुअणु घुरिजे। जीअं जेके बि आहिनि वेल आहिनि, बाउंड्रीज़ आहिनि,
खूह आहिनि, स्कूल आहिनि, इहे असांखे प्रॉपर जेके स्टैंडिंग ऑर्डर तहत उनखे प्रॉपर जेको आहे चेकिंग बि करणी आहे, टूअर डायरियूं ठाहिणियूं आहिनि, इलाही सारी हिन में लिकोनास आहे। त हुन में 2 महीने जो, 3 महीने जो, 6 महीने जो रिफ्रेश कोर्स थियणु घुरिजे। त उन कोर्स में जेकॾहिं उहे ऑफिसर वेल ट्रेंड थी ईंदा त मुख़्तलिफ़ जीअं असांजा ॾियारा मल्हाया वञनि था, उहो ऑफिसर जेकॾहिं अनट्रेंड हूंदो त उन ऑफिसर जे अनट्रेंड जे करे उहे बजाए मसइला रिज़ॉल्व थींदा, उन जॻह ते जीअं असांजो इमामनि जो ॾींहुं मल्हायो वञे थो, मुहर्रम हराम जो ॾींहुं हूंदो आहे, पर उन ऑफिसर खे जेकॾहिं उन बारे में सिचुएशन जी ख़बर ई न हूंदी त हू उन्हनि खे कीअं मेंटेन कंदो। जीअं रबी अवल जो महीनो आहे, 12 रबी अवल सेलिब्रेट थिए थो, इलाही सारनि ऑफिसरनि खे ख़बर ई न आहे उन शइ जी त भई उनखे कीअं हैंडल कजे, कीअं मॉनिटर कजे। त असांजी ट्रेनिंग जेका आहिनि तमामु सही था चओ। असां वटि मसइलो इहो आहे अज़ीज़ जुनेद साहिब, त असां वटि प्रॉब्लम्स तमामु घणा आहिनि, पर उन्हनि जा सॉल्यूशन्स असांखे ॾाढो घटि मिलंदा आहिनि। ऐं जॾहिं सॉल्यूशन जी ॻाल्हि असां कयूं था, सॉल्यूशन्स जी ॻाल्हि, त असांखे अगेन घणा सारा मसइला ॿुधाया वेंदा आहिनि, त उहे सॉल्यूशन्स किथे दॿिजी वेंदा आहिनि। तव्हां ट्रेनिंग्स जी त ॻाल्हि यकीनन नो डाउट सुठी कई आहे। अच्छा, हाणे जेकॾहिं आम आवाम जी ॻाल्हि कजे, उन्हनि खे रिलीफ कीअं थो मिले? अव्हां जंहिं सीट ते मौजूदु आहियो, अव्हां जे अॻियां हिकिड़ो वॾो क्राउड आहे, अव्हां जे अॻियां माण्हुनि जूं घणियूं सारियूं उमेदूं आहिनि, ऐं नो डाउट ईअं चवणु ग़लति न रहंदो त माण्हुनि जो हिकिड़ो फ्यूचर अटकियो पियो आहे। सो यस, तव्हां जूं स्ट्रेटजीस भला छा हूंदियूं आहिनि, कीअं हैंडल कंदा आहियो, कीअं डील कंदा आहियो, छा एक्सपीरियंस आहे, छा लर्न कयो आहे अव्हां? ॾाढो सुठो। मुंहिंजे ख़्याल में तव्हां मैडम ताहिरा इलाही सारा मल्टीपल इन में क्वेश्चन रेज़ करे छॾिया आहिनि। ऐं कोशिशि कंदुसि त उन्हनि ते पूरो लहण जी कोशिशि करियां। अक्सर माण्हू घरनि में वक़्तु गुज़ारीनि था, उनजो चेक एंड बैलेंस कोन्हे। जॾहिं हिमसेल्फ माण्हू पाण, असां बि इलाही सारो जॾहिं सर्व कई आहे त मल्टीपल प्रॉब्लम ज़िंदगी आहे चैलेंज। जे तव्हां चैलेंज में आहियो त तव्हां लर्न बि कंदो, तव्हां सिखंदो, तव्हांजी विल, तव्हांजो माइंड, तव्हांखे अलाह ताला जेकॾहिं हिकिड़ी सीट ते विहारियो आहे त तव्हांखे पहिरीं इहा ख़बर हुअणु घुरिजे तव्हांजो कमु छा आहे। तव्हांखे जेकॾहिं पंहिंजे कम सां सिंसियरिटी आहे त डेफिनेटली तव्हांजो माइंड इहो चवंदो, इहो मैसेज तव्हांखे ॾींदो त तव्हां उनखे प्रॉपर नमूने में कीअं खणी वञो था। असां वटि जेकॾहिं माण्हू अचनि था त उनखे असांजो एतिरो अलहमदुलिल्लाह एक्सपीरियंस थी वियो आहे त हीउ माण्हू जेको आयो आहे, आया इहो हक़ ते आहे या ग़लति आहे। हाणे हिकिड़ो माण्हू आहे, हाणे अॼुकल्ह जे ज़माने में तव्हांखे हिकिड़ी मूंखे ॿुधाईंदे हिकिड़ी ॾाढी हैरत थिए थी त पुट पीउ पीरसन पीउ खे घरनि मां कढी था छॾीनि। अफ़सोस जोगी ॻाल्हि आहे, अफ़सोस जोगी ॻाल्हि आहे। अहिड़ा माण्हू अचनि था। हाणे तव्हां ॿुधायो त इहो हिकिड़ो फिनोमिना थी वियो आहे, जेकॾहिं पुटु पंहिंजे पोड़े पीउ खे घर मां कढी छॾे, पोइ असांखे एप्लीकेशन ॾींदा आहिनि, ॿुधाईंदा आहिनि, असां घुराए करे उनखे जेको इविक्ट करे छॾींदा आहियूं, हुनजे मसइले खे रिज़ॉल्व करण जी कोशिशि कंदा आहियूं। पर वरी ऑनरेबल कोर्ट्स बि आहिनि। हिते वरी आउं थोरो ईअं ज़िक्र कंदुसि त अच्छा, कोर्ट जो त स्टेप बाद में थो वञे न, मतिलबु हिकिड़ो प्रॉब्लम जॾहिं सॉल्व ई नथो थिए त पोइ असां न, ईअं कोन्हे मैडम। इहो ॾाढो हिकिड़ो सुठो सुवालु आहे ऐं इहो मुंझाईंदड़ बि आहे, हल कंदड़ बि आहे। उहो ऐं जीअं त मुंहिंजो मतिलबु ग़लति कीअं आहे, आस्किंग त हिकिड़ो जेकॾहिं स्मूथ वे मिली वञे त अॻियां उन ते ई आउं फोकस करणु चाहियां थो। जेके असांजा जेके एडवोकेट आहिनि, उन में ईअं तव्हां सम्झो त हिकिड़े एडवोकेट खां तव्हां पुछो तव्हां कहिड़ी फील्ड में कमु करियो था, हू चए थो त आउं सभु केस खणां थो। हाणे तव्हां मोस्टली 80 to 90% डाइवोर्स जा केस थी विया आहिनि। हाणे उहो वकील सम्झे थो त मूंखे फ़ी पंहिंजी मिली वेंदी। हाणे हुन इहो न सोचियो त आउं ॿिनि ख़ानदाननि खे टोड़ियां पियो। ठीकु आहे, सिंपली माना जेकॾहिं हू थोरी काउंसलिंग करे उनजी मिसिस खे घुराए वठे या हुनखे मोटिवेट करे त बाबा हीअ तव्हांजी जेके 2 लाइफूं आहिनि, जेके 2 ज़िंदगी आहिनि, जेको तव्हांजो फैमिली आहे, तव्हांजा ख़ानदान आहिनि, इहे 80 to 90% असांजे वुकला जे करे बि इहो थियो आहे। जीअं तव्हां ॿुधायो त जेकॾहिं हिकिड़ो मुख़्तियारकार या AC या DC ऑफिस में कमु हलंदड़ आहे त पोइ उते नथो थिए, उन खां पोइ जुडिशली में वञणु, ईअं कोन्हे। को बि माण्हू जेकॾहिं हिकिड़ो इहो त मां ईअं चवां बि नथी, इहो प्रोसेस त आहे बि न, पर यस असां जेकॾहिं आम रूटीन में हिकिड़ी शइ हले पई ऐं पर्सन जो जेकॾहिं प्रॉब्लम सॉल्व नथो थिए, डेफिनेटली असां ॾिसंदा आहियूं खाता तब्दील थियण में साल जा साल लॻी वेंदा आहिनि। हिकिड़ो प्रोसेस एॾो लेंदी थी वियो आहे, ख़बर न आहे छो, छा उहो ट्रैफिक एतिरी जमा थी वई आहे। बसि इनखे कीअं ख़तमु करे सघियो? मां सिंपली बसि इहो पुछां थी, इन शइ खे थोरो स्मूथ में वे में कीअं आणे सघूं? ऐं तव्हांखे इहो सम्झाईंदुसि, जेके मिसाल तौरु रेवेन्यू हिरारकी आहे न, जेके रेवेन्यू जा कम आहिनि, जीअं फोती खातो थी वियो, म्यूटेशन थी वई, त उहो रेवेन्यू में प्रॉपर या माण्हू वञे कोन थो, या वरी जेके जीअं मां चयो त माण्हू इलाही सालनि खां हलंदा रहनि था। फॉर एग्ज़ाम्पल आउं हिकिड़ो मिसाल अव्हांखे फोती खातो बदिल जो ॾियां थो। हिकिड़ो फोती खातो माण्हू गुज़ारे वियो आहे,
उन जूं 2 धीअरूं आहिनि, 2 ज़ालूं आहिनि, 4 पुट आहिनि। हाणे उन जे लाइ इहा रिक्वायरमेंट आहे त हुनखे FRC ॾियणी आहे। हाणे जेकॾहिं FRC हू नथो आणे त डेफिनेटली हुनजो खातो भले 20 साल थी वञनि त न थींदो। हाणे उहो माण्हू वरी हले थो वञे कोर्ट में। हिते वरी सुवाल इहो उभरे थो सक्सेशन सर्टिफिकेट जो। हाणे सक्सेशन जे लाइ वरी इहो थियो आहे त नादरा 20,000 रुपया हुनजी फ़ी करे छॾी आहे। हाणे माण्हू अफोर्डेबल ई कोन्हे आहे त नादरा जी फ़ी एक्सेप्ट करे। ॿियो वरी इहो थी वियो आहे त जेकॾहिं पुराणा कार्ड आहिनि, नवां माण्हू जा कार्ड ठहियल न आहिनि त हाणे फ़ौती खातो 20 साल बि हुन माण्हू जो न थींदो। पर जेकॾहिं हुन जा प्रॉपर डॉक्यूमेंटेशन ठही थी वञे त विदिन 15 डेज़ या 1 मंथ हुनजो इहो खातो थी थो वञे। हाणे इहो जेकॾहिं माण्हू इन्हनि फॉर्मनि ते वञण जे बजाए वञे थो कंहिं असांजे एडवोकेट वटि त उहो फ़ौरन हुनजो सूट थो फाइल करे। हाणे सूट हुनजो फाइल करे जॾहिं हुनजो प्रॉपर वे में जिते कमु थियणो आहे उते माण्हू कोन वियो, उते माण्हू अप्रोच न कयो, हू हलियो वियो ऑनरेबल कोर्ट में, पोइ अपीलनि ताईं वञी सुप्रीम कोर्ट ते पहुचे थो। इन जे करे माण्हू लिंगारान थिए थो। त इन जो सोल्यूशन इहो आहे त असांजी वुकला बिरादरी उनखे बि सोचणु घुरिजे। जेकॾहिं रेवेन्यू जो केस आहे त रेवेन्यू में वञे। बट द फर्स्ट थिंग इज माना पहिरीं शइ आहे त माण्हू थोरो अवेयर हुअणु खपे, माण्हू खे अवेयर माण्हुनि खे अवेयरनेस हुअणु खपे त भई मां छा करे रहियो आहियां, मूंखे छा करणु खपे, किथे वञणु खपे, किथे वञी जे लाइ ॻाल्हाइणु खपे। ॾिसो माण्हू वीचारे खे एतिरी अवेयरनेस न आहे न, छो जो हुन वटि एतिरी तइलीम ई कोन्हे आई, ओतिरी एजुकेशन कोन्हे। मां चयो ट्रैफिक जेका जमा थी वई आहे उनखे कीअं लाइक तव्हां सीट ते उन में आऊं जीअं ज़िक्र कयो न, उन में असां सभिनी जो रोल आहे। उन में आऊं पंहिंजे पाण खे बि चवंदुसि, मिसाल तौरु असां में बि अहिड़ा ऑफिसर आहिनि जेके एतिरो सिंसियर न आहिनि। असां वरी मिसाल तौरु जेकॾहिं सोसाइटी थी वई, पॉलिटिक्स थी वियो, असां सभिनी खे जॾहिं थोरी कंट्रीब्यूशन करणी पवंदी त पोइ डेफिनेटली असां उन तरक़ी तरफ़ ईंदासीं। सही माण्हू खे सही जॻह ते हुजणु खपे, पंहिंजे उन सीट जो हक़ अदा करणु खपे सिंसियरिटी सां। वेल जीअं बि कमु हले थो उहा त तव्हांखे असां सभिनीनि खे ख़बर ई आहे। अच्छा जी, उन खां अलावा अव्हांखे पहिरियों त मां कांग्रेचुलेशन्स चवणु चाहींदमि। अव्हांजी ऑटोबायोग्राफी असांजे हथनि में मौजूदु आहे। माण्हू अव्हांजो किताब जो नालो आहे माण्हू मणियादार। जी जी जी, थैंक यू। यस, तव्हां सुठो कमु कयो आहे। ज़हन में कीअं ख़्यालु पैदा थियो, बिकॉज़ जेको तव्हांजो कमु आहे उन में त एतिरो मसरूफ़ रहंदा हूंदव, पर वरी टाइम कढणु ऑटोबायोग्राफी जे लाइ त कीअं इहो टाइम कढियो? इहो जीअं अव्हां चयो न त सॼी मुआशिरो सोसाइटी हिकिड़ो जैम आहे, हिकिड़ो चैलेंजिस आहे। इहो अॼु जॾहिं 30-35 साल सर्विस खां पोइ जिते जिते पोस्टिंग रही त उते इहे मल्टीपल चैलेंजिस आया। अच्छा, मूंखे ॿुधाइजो किथे किथे पोस्टिंग रही आहे? पोस्टिंग मुंहिंजी जेको आहे पहिरीं फर्स्ट पोस्टिंग हुई खिपरो, असिस्टेंट मुख्तियारकार अंडर ट्रेनिंग खिपरो। अच्छा। उन खां पोइ जाम नवाज़ अली, उन खां पोइ वरी बदीन, तलार, मातली, सिजावल, खिपरो, जाम नवाज़ अली, बाकराणी, सईदाबाद, मानचंद, छाछरो, कलोई, डीपलो, टंडो बागो, तलार, गोलारची, सिजावल, मुख़्तलिफ़ पोस्टुनि ते रहिया आहियूं। त सॼी सिंध बनाई लताड़े पोइ हैदराबाद पहुता आहियो। मां इहो पुछणु चाहींदसि त एतिरनि जॻहियुनि ते अव्हांजी पोस्टिंग रही आहे, छा सिखियो आहे? ज़िंदगी जो सफ़र कीअं रहियो आहे? जेकॾहिं ॿुधाईंदो हिकु लाइन में, जेकॾहिं एक्सप्लेन कयो। हालांकि ॾाढो मुश्किल आहे हिकु लाइन में, बट छा सिखियो आहे? सिखियो इहो त ह्यूमिनिटी। तव्हां जेकॾहिं पंहिंजे जॉब सां सिंसियर आहियो, पर जेकॾहिं इंसाननि जी तव्हां ख़िदमत करियो था न त तव्हांखे उन सोसाइटी में इज़त बि मिलंदी, वक़ार बि मिलंदो, मान बि मिलंदो, ऐं तव्हां माशरे जी करप्शन बि ख़तमु करे सघंदो। छो जो रिज़्क जो वाइदो त अलाह साईं जो कयल आहे, पर अलाह साईं इहो बि चए थो तव्हांखे महिनत करणी आहे। जेकॾहिं माण्हू, असां सवली सिंधीअ में चवंदा आहियूं न, वेठे शींहं बि बुख मरंदा। पिंजरे में शींहं वेठो आहे न, उहो बि ईअं बुख मरंदो न। त इन जे करे असांजी इहा ज़िमेदारी आहे त असां पंहिंजे सोसाइटी जे लाइ कुझु न कुझु करियूं। जे असां कंदासीं त उनजो क्रेडिट अलाह ताला वरी असांखे पंहिंजी फैमिली में ॾे। ठीकु आहे, जिथे माण्हू मौजूदु हुजे उन सीट जो मां उहो ई चयो न, हक़ ज़रूरु अदा करे, कोशिशि करे त थोरो सिंसियरिटी सां उन शइ खे ॾिसे। मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते पोस्टिंग रही आहे, मोस्ट प्रोबेबली माण्हुनि जा घणा मसइला छा रहिया आहिनि? जेकॾहिं हिनखे एक्सप्लेन कयो त कीअं कंदव? मोस्टली जेको असां बेसिकली जेकॾहिं रेवेन्यू सां आहियूं त रेवेन्यू जे में माण्हुनि जा जेके दस्तावेज़ थी विया, खाता थी विया, अक्सर माण्हू जेके आहिनि घटीअ था विढ़िया पिया आहिनि, ॿारहें था विढ़िया पिया आहिनि। हीउ एकड़ मुंहिंजो हिन पासे आहे, उन में माप जो मसइलो आहे, पैमाइश, सरकारी ज़मीनूं आहिनि, सरकारी ज़मीनुनि ते कब्ज़ा करे था छॾीनि, या वरी पराई ज़मीन में ज़मीनदार हुनखे घर ठाहे ॾिनो त उन कब्ज़ो करे वरी पिटीशन फाइल करे वरी वेही थो रहे। मोस्टली इहे ई माण्हुनि जा मसइला आहिनि। जॾहिं हुनखे सम्झ में ॻाल्हि अची वञे न माण्हू खे त भई मूंखे हिते रहणो ई कोन्हे, ऐं जेकॾहिं हक़ इंसाफ़ सां हलंदुसि, पर अक्सर ईअं ॾिठो वञे थो भाउ जो कोन्हे,
भाउ भेण सां विड़ी पई आहे कल्ह हिकिड़ी वीडियो ॾिठी त तव्हांजी जेका ज़ुबान आहे उहा ॾाढो वॾो रोल प्ले कंदी आहे तॾहिं ज़ुबान में हॾी न हूंदी आहे जी बिल्कुलु तव्हां कुझु बि ॻाल्हाए वठो था त लड़खड़ाए किथे ज़बान वेंदी आहे ऐं किथे ॾाढो तव्हां हार्डली ॻाल्हाए वेंदा आहियो पहिरीं महाभारत जंग ज़ुबान जे करे लॻी हुई दुनिया जूं तमामु जंगूं ज़ुबान जे करे लॻियूं आहिनि सो ॾाढो सोची सम्झी कोशिशि करे इंसानु त जिथे न ॻाल्हाइणु घुरिजे उते न ॻाल्हाए जिथे ॻाल्हाइणु घुरिजे उते स्मूथली ॻाल्हाए थोरो पंहिंजो पाण खे जेकॾहिं इंसानु रिफ्रेश करे जेकॾहिं पंहिंजो पाण खे थोरो जोड़ण ते अचे ठाहिण ते अचे त पोइ अव्हां जीअं चयो न त रहणो त हमेशह न आहे पर जिथे आहियो जेतिरो वक़्तु आहे त पंहिंजो सुठो उहो किरदारु ज़रूरु इंसानु ॻणाए वञे त जिथां खां तव्हां वञो 4 माण्हू ज़रूरु इहो चवनि त भई फलाणो जेको इंसानु आहे उहो कमाल इंसानु आहे सो यस चैलेंजिस ज़रूरु पुछणु चाहींदसि त कहिड़ी जॻह ते वधीक चैलेंजिस आया पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो ऐं प्रोग्राम में भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठहण वारनि जो ऐं सुनहरी मौक़ो ही जेको डॉन टी जो आहे इहो 60 ॾींहंनि में तव्हां हासिलु करे सघो था गॾोगॾु भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो मुंहिंजे देश जो बिस्किट गाला नंढिड़ो ब्रेक आहे काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराणो नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी सुबुह महिराण प्रोग्राम में जंहिंसां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो ऐं जी गॾोगॾु भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो अॻियां वधूं था प्रोग्राम जी तरफ़ अब्दुल अज़ीज़ जुणेजो साहब असां सां गॾु मौजूदु आहिनि पाण जी मुख़्तियारकार आहिनि ऐं ॿुधाए चुका आहिनि त किथे किथे संदन पोस्टिंग रही आहे किथे किथे पाण वक़्तु गुज़ारियो अथऊं ऐं पंहिंजूं ख़िदमतूं सर अंजाम ॾिनियूं अथऊं मोस्ट चैलेंजिंग सिटी जी ॻाल्हि कयो कहिड़ी जॻह रही जिते घणो चैलेंज दरपेश चैलेंज त माशाल्लाह सॼी हिकिड़ी सिंध चैलेंज आहे पर ॿ जॻहियूं जेके आहिनि मूंखे हिकिड़ियूं ॾाढियूं वर्स्ट कंडीशन में माना लॻियूं हिकिड़ो त भाकराणी में मुंहिंजी पोस्टिंग थी लाड़काणो में त उते 27 खां 28 कोर्ट्स हुयूं ऐं वञी असांजे ऑनरेबल जज साहिब सां मिलियसि 3 ॾींहं त रुगो मुसलसल मूंखे मुलाक़ात में लॻा त भई आउं अची वियो आहियां हिते तव्हां महिरबानी करे डेली शोकात ऐं वारंट एसी तुंहिंजो हिकिड़ी जज साहिबु आहे त इहो हुकुम कयो पुलिस वारे खे त मुख़्तियारकार खे हथ कड़ी हणी ॿधी अचे अड़े भई कसूर कहिड़ो हाणे उते तव्हां ईअं सम्झो त 27 कोर्ट्स त हाणे पब्लिक जो ॿियो कमु कीअं कजे सुबुह खां शाम ताईं आउं तक़रीबन 2-3 महीना कोशिशि कई हिकिड़ी सैयद फैमिली हुई उनजो जेको आहे सो बाबा गुज़ारे वियो उन 4-5 धीअरूं हुयूं हिकिड़ी मिसिस हुई ऐं उनजो हेयरशिप जेको इशू कोन पियो थियो हाणे तव्हां ईअं सम्झो त को अलाह ताला जे तरफ़ां को मुंहिंजी पोस्टिंग थियणी हुई हाणे ऐं उनजो जेको आहे सो हेयरशिप इशू कयो उहो कोर्ट में सबमिट कयो उन खां पोइ वरी मुंहिंजी ट्रांसफर थी वई त मक़सदु मूंखे उते तमामु घणी ॾुखियाई पेश आई त जेको कोर्ट्स सॻोरियूं हुयूं न उन्हनि माना बिल्कुलु असांजे रेवेन्यू ऑफिसर खे ईअं तव्हां सम्झो त इलाही सारा ॿिया बि इशूज़ हुया पर इहो ॾाढो ॾुखियो थियो ॿियो वरी जेको मांझन तहलको हुयो इहा 2012 जी ॻाल्हि आहे त उन में ॿोॾि दौरान जेका कणिक विरहाइणी हुई त कणिक विरहाइणी हुई जेका मूंखां पहिरीं जीअं ऑफिसर मुख़्तियारकार जी पोस्टिंग हुई उते पब्लिक जे माण्हुनि हुनखे ऑफिस में बंदि करे छॾियो 4 खां 5 कलाक हुनखे बंदि करे छॾियूं हू माण्हुनि विचां पई पुलिस आई हुनखे बहरहाल उतां खां कढियूं हाणे हू विराए न पियो सघे डिस्ट्रीब्यूशन न पियो करे सघे न सिस्टमाइज़ कीअं करे मथां वरी आउं आयुसि मुंहिंजी पोस्टिंग थी आउं चयो त आउं इहा कणिक हिन ग़रीब माण्हुनि में विराईंदुसि मूंखे सॼे स्टाफ तक़रीबन 25-30 माण्हू अची विया त भई तव्हां असीं कोन विराईंदा भई छो हिकिड़ी माण्हुनि जे मिलण जे लाइ आई आहे त या आउं सभिनी में विराईंदुसि चईसीं मसइलो इहो आहे त हिते माण्हू तव्हांखे विराइण न ॾींदा भई जेकॾहिं हिकिड़ो मुख़्तियारकार बि उहा शइ न विराए सघे त पोइ केरु विराईंदो बहरहाल आउं हिकिड़ी सबमिशन ॾिनी डिप्टी कमिश्नर साहिब खे उन लिखियो त मथे गवर्नमेंट खे लिखियईं तव्हां इहे ऑर्डर्स मिलिया त इहा कणिक तव्हांजे टेन्योर खां अॻु जी आहे इन करे तव्हां हिनखे वापसि करियो हाणे माना इहा शाक जेको रसियो न भई आउं एॾी कोशिशि जे बावजूदि उहो विराए न पियो सघां मथां गवर्नमेंट जा इहे ऑर्डर्स अची विया त तव्हांजो टेन्योर इहो कोन्हे इनखे तव्हां वापसि करियो हाणे वापसि करण जे लाइ प्रॉब्लम थी वियो वापसि कीअं कजे पब्लिक सोसाइटी माशरो पोइ पुलिस खे सपोर्ट जे लाइ लिखियो वियो DC साहिबु महिरबानी कई 2 मोबाइलूं हुयूं अॻियां पोयां जंहिं कणिक खे असां जामशोरो जेको फूड गोदाम आहे उते वापसि कयोसीं
पोइ जॾहिं वरी गवर्नमेंट वरी अनाउंस कई त उन खां पोइ उनजी डिस्ट्रीब्यूशन थी, पर मक़सदु चवणो आहे त आउं उते विराए न सघियुसि छो सॼी मशीनरी मूंखे जवाबु ॾेई छॾियो। इहे ॿई वॾा मुंहिंजे लाइ चैलेंजिस हुआ। सही सही चैलेंजिंग फेस उहो तव्हां गुज़ारे आया आहियो। ऐं हिन वक़्त जूं छा ॾुखियायूं आहिनि भला? हिन वक़्त जूं अल्हम्दुलिल्लाह आसानियुनि ते त सभु को ॻाल्हाईंदो आहे न, ॾुखियायूं सुठाइयुनि ते सभु को ॻाल्हाईंदो आहे, थोरो जेकॾहिं ॻाल्हायूं ॾुखियायुनि ते त छा? आउं इहो चवंदो त जेकॾहिं ऑफिसर में विल आहे न त उनजे लाइ का ॾुखियाई कोन्हे, त वे आहे का बि ॾुखियाई कोन्हे। तव्हां ॾिसो अक्सर तव्हांजो पोलियो हुजे या जेको बि कमु हुजे न उहो मोस्टली गवर्नमेंट ऑफ सिंध जो हुजे, गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान जो हुजे, असांजे फील्ड ऑफिसर आहे तपेदार, उहे सभई ऑर्डर्स मुख़्तियार खां जे थ्रू इम्प्लीमेंट थींदा आहिनि। इवन मतिलबु कहिड़ो मतिलबु माप जो मसइलो हुजे, का VIP मूवमेंट हुजे, पोलियो हुजे। हाणे जीअं आउं थोरी देरि पहिरीं तव्हां सां इहो ज़िक्र कयो त ॿार स्कूल नथा वञनि, त अहिड़े हवाले सां जीअं हाणे वेकेशन्स असांजूं थियनि पियूं त वेकेशन्स में असां घटि में घटि पंहिंजे ॿारनि खे फोकस करियूं। अक्सर जेको मोबाइल कल्चर आहे या इंटरनेट जो कल्चर आहे न, माउ जेका आहे उहा नंढे ॿार अञा ॼाओ आहे त उनजे हथ में मोबाइल आहे। तव्हांखे हैरत जी ॻाल्हि ॿुधायां, जिते आउं रहां थो ऐं तक़रीबन कोई 9 बजे जीअं निकितुसि त नंढड़ा हेतिरा ॿार हुया, कोई 4-5 साल जा, ॿिन्ही खे चश्मा वॾा लॻल हुया। ऐं उनजे बाबा खां पुछो छा थियो, चई हिननि ॿिन्ही जी नज़र हली वई आहे। हाणे ॿिन्ही ॿारनि जी नज़र छो वई आहे, चई हिननि जी माउ जी हेरिडिटी में कुझु न, हेरिडिटी में कुझु बि न हुयो ऐं हुनजी माउ हुनखे रुॻो मोबाइल ॾिनी आहे, मोबाइल जे करे हुनखे वॾा चश्मा लॻी विया आहिनि। हाणे तव्हां सोचो त हुनजी लाइफ सॼी कीअं सर्वाइव कंदी। ॿियो अक्सर हींअर जेको सियारे जी मौसम हले पई त कंबल ओढियल आहिनि, जिलेबी मच्छरनि वारी ॿारे छॾी, तव्हां ॾिठो त केतिरा मिसहेप थिया आहिनि सॼे घर खे। अच्छा, हिननि ॻाल्हियुनि ते ज़रूरु टच कंदसि, ॻाल्हाईंदासीं, मोकलुनि ते बि ॻाल्हाईंदासीं, स्टूडेंट्स ते, टीचर्स ते और डिफरेंट पेशन ऐं प्रोफेशन सां जेके बि असांजा माण्हू लाॻापियल आहिनि। थोरो जेकॾहिं स्पेस मिले थो त मोकलूं कीअं गुज़ारणु खपनि, हिन टाइम खे कीअं यूटिलाइज़ पिणु करणु खपे। थोरो कम्यूनिटी जे हवाले सां थोरो एड करणु चाहींदमि त कम्यूनिटी में केतिरा चैलेंजिस आहिनि? कम्यूनिटी में जीअं तव्हां पोलियो जी ॻाल्हि कई, या हिकिड़ो मतिलबु ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हिकिड़ो तव्हांखे प्रॉपर कमु हुनजो रिज़ल्ट ॾियणो आहे त कम्यूनिटी कीअं सपोर्ट करे थी। ऐं अच्छा, ॿ शयूं ज़रूरु एक्सप्लेन कजो। हिकिड़ो त सिटी में ॾाढो मां सम्झां थी त उन मुक़ाबले में जो ॻोठनि में हिकिड़ो रिस्पॉन्स मिलंदो हूंदो, सिटी में माण्हू सम्झंदा त हूंदा न, सो इन शइ खे प्लीज़ एक्सप्लेन करियो। ॾिसो, ॿ शयूं आहिनि। बहिराड़ी जो माण्हू शहर जो माण्हू खां मुख़्तलिफ़ आहे जी। बहिराड़ी जो माण्हू आउं ईअं चवां महिनती वधीक आहे, फजर खां अॻु में उथी थो वञे, पंहिंजे ॿनी ॿारे सां सिंसियर आहे। असांजो जेको शहर जो माण्हू आहे, जेको मुलाज़िम पेशा आहे या बिज़नेसमैन आहे, उहो सवेरे उथी थो वञे, पर अक्सर मोस्टली ॾिठो वञे 11-12 खां पोइ मार्केटूं अधु ॾींहुं गुज़री वेंदो हलियो आहे। इन हवाले सां जेको वरी ॻाल्हि इहा अची वई माण्हू जो हुस्न इख़लाक़, असांजो दीन इस्लाम बि ईअं थो चए, तव्हांजी उहा मिठी ज़बान जे करे आहे न, त तव्हां कहिड़े बि माण्हू खे मोटिवेट बि करे सघो था। तव्हां हुनजो कमु जेको आहे, जीअं पोलियो थी वियो या कहिड़ो बि कमु आहे न, तव्हां हुनखे इहे ई चई न, ट्रेनिंग जी खोट आहे। हाणे हिकिड़ो मुख़्तियारकार खे वञी जलसे आम करिणो आहे कंहिं ॻोठ में, हाणे उते जेकॾहिं हू हुन में इहा टेक्निक्स आहे, माण्हुनि सभिनी खे ॿुधी वठे, पंहिंजा जेका ज़बान ते कंट्रोल बि रखे ऐं पंहिंजो जेको टॉकिंग टोन आहे, उन टॉकिंग टोन जी एबिलिटी सां हू उहा सभु शइ ऑब्ज़र्व करे वेंदो ऐं हुनजे अॻियां नॉलेज अची वेंदी। पर उते जेकॾहिं हुन अहिड़ा लफ़्ज़ ॻाल्हाए छॾिया, तव्हां अक्सर ॾिठो हूंदो जिते साइड विज़िट थींदियूं आहिनि, उतां ऑफिसर उहो खणी त का बि शइ नथो अचे, उते पई हूंदी आहे, पर माण्हू पाण में बंदूकूं लठियूं कुआड़ियूं खणी जहिड़नि में झगड़नि में उहो कमु उते रहियो, वरी कोर्टनि जे हवाले थी वेंदा आहिनि। इन करे माना ज़बान जो हिकिड़ो इम्पॉर्टेंट रोल आहे न। त ज़बान हज़रत अली करमुल्लाह वजह जो कॉल आहे न, त कसम कलम ऐं कदम ॾाढो सोची सम्झी खणणो पवे थो। सो इहे सभु शयूं त यकीनन काउंट थियनि थियूं, ऐं अव्हां जे कम में त यकीनन कुझु घड़ियूं ई तिन्हनि शयुनि ते फोकस्ड रहणो पवंदो हूंदो। सो यस, कम्यूनिटी जा चैलेंजिस घणा सारा दरपेश अचनि था। बिल्कुलु कम्यूनिटी अचनि था। ॾिसो, उते वरी इहो थियो त जीअं बहिराड़ी में ॻोठ में जेको हिकिड़ो वॾेरो आहे, हाणे हिकिड़ो माण्हू ग़रीब जो ॿारु आहे, उहो पढ़ी लिखी मास्टर थियो आहे या पुलिस ऑफिसर थियो आहे या रेवेन्यू ऑफिसर थियो आहे, वॾो माण्हू, ऐं हुनजो पाण में जेकॾहिं तज़ाद आहे त हू हुन चवण ते जेकॾहिं हलियो थो वञे को ऑफिसर, त चवंदो भाई हिते आयो छो आहे, कहिड़े मक़सद सां आयो आहे, पर उन ऑफिसर जी एबिलिटी ते आहे। मिसाल तौरु पोलियो आहे त पोलियो जे हवाले सां असां सभिनी खे कवर करिणो पए थो। उते जा जेको चेयरमैन आहे, जेको स्टेक होल्डर आहे, उनखे इन्फॉर्म करे वञे, उनखे ॿुधाए वञे त उन माण्हुनि सभिनी खे सॾे वठंदो। पर जेकॾहिं उनखे ॿुधायो बि न, ईअं अचानक हलियो वञिबो त बजाए फ़ाइदे इहे नुक़सानु थींदो। त इहे चैलेंज, जीअं वरी शहर थी वियो, शहर जा जेके वार्ड आहिनि, उते काउंसलर आहिनि,
चेयरमैन आहिनि, हेड मास्टर आहिनि, त मतिलबु कंहिं बि हिकिड़ी जॻह ते असां उन्हनि माण्हुनि खे पहिरीं उन्हनि जो सेशन करियूं, उन्हनि खे आगाह करियूं उन जा फ़ाइदा कहिड़ा आहिनि, उन जा नुक़सान कहिड़ा आहिनि। जेकॾहिं उहो माण्हू सम्झी वियो त पोइ हू उन तव्हांखे ओके थींदो। हिकिड़ो माण्हू चए थो भई हींअर अवेलेबल न आहियां, असां उन ते फोर्स कंदासीं पोइ तोखे हरूभरू हींअर हिन टाइम ते इहो कमु करिणो आहे, डेफिनेटली फ़ाइदे बजाए नुक़सानु थींदो। सही, पर ख़ैर कमु त नो डाउट कमु त हिकिड़ी थियण वारी शइ उहा त पई हले प्रोसेस में, उनजे बावजूदि बि असांखे केसिस त नज़र ईंदा आहिनि। हिन दफ़े बि रिपोर्ट्स असां ॾिठीसीं जेका पोलियो डे ते उहा पिणु ॾुखाईंदड़ हुई, एतिरे टाइम खां जेको आहे सो कमु हले पियो, उनजे बावजूदि बि जेकॾहिं केसिस निकिरनि त ॾिसो तव्हां असां जेकॾहिं कंहिं माशरे में सोसाइटी में तव्हां चवंदो की माण्हू खे तुंहिंजो ॿारु तव्हां सेल कंदा त हू फौरन विड़ी पवंदो तव्हां सां, ठीकु आहे, किरोड़नि में न ॾींदो, पर हुनखे उन शइ जी ख़बर न आहे त जेकॾहिं मुंहिंजो ॿारु माज़ूर थी वेंदो ऐं पाण वञी इहो जेकॾहिं ड्रॉप्स पियारियां बजाए ऑफिसर घरनि में अचनि त आउं पाण वॉलंटरी बेसिस ते वञी पियारियां, असांजी बि हिम सेल्फ ज़िमेदारी आहे न। पर इन करे उहे उनजी माउ आहे या उनजो भाउ आहे या उनजो पीउ आहे उहा इहा शइ नथो करे। सही सही, उहो ई वरी अगेन उन ॻाल्हि ते हिन पॉइंट ते अची असां बीठा आहियूं त थोरी अवेयरनेस, कुझु अंडरस्टैंडिंग, तव्हां थोरो जेकॾहिं सोचो त तव्हांजे ॿार जी ज़िंदगी आहे, हुनजो फ्यूचर आहे, त इहे सभु शयूं त ज़ाहिरी ॻाल्हि। ॿियो वरी इन में इहो बि थिए थो त जीअं मिसाल तौरु हिकिड़ो स्कूल बंदि पियल आहे, स्कूल बंदि पियल आहे, हाणे माण्हू ॾिसनि था त इहो स्कूल बंदि पियल आहे त हींअर पोलियो जेकॾहिं कैंपेन हले पई, इहो हिकिड़ो इंसिडेंट थियो टंडे बाग़े में, डिमांड जी ॻाल्हि कयो था, डिमांड डेफिनेटली उहो माण्हू उहे उते जा माण्हू चवनि था त असांखे हिते उस्ताद बि खपे, हिते पाणी जो वाटर कोन्हे उहो बि खपे, असांखे बिजली बि खपे, इहे सभु शयूं खपनि। हाणे असां वटि डिप्टी कमिश्नर अचे, मुख़्तियार कार एसी बि न अचे, डिप्टी कमिश्नर अचे, इन्हनि सभिनी ऑफिसर्स खे वठी अचे, उहे ऑफिसर ईंदा पोइ इहो कमु थींदो। तव्हांखे हिकिड़ी नालो ॻोठ जो कोड नथो करियां, जी जी हा, बदीन डिस्ट्रिक्ट में हिकिड़ो इहो वाक़ियो थियो त पोलियो किरानिक रिफ्यूज़ल हुया, उते तक़रीबन 30 खां 40 ॿार रिफ्यूज़ल हुया, ऐं मूंखे डिप्टी कमिश्नर साहिबु हुकुम कयो त बाबा इहे रिफ्यूज़ल कवर करियो। एसी साहिब सां डिस्कस कई ऐं SHO सां DSP सां ॻाल्हायो, SHO साहिबु मूंखे चयो साईं तव्हां DC साहिब सां ॻाल्हायो, SP सां ॻाल्हाए, इहे जेके माण्हू आहिनि उहे क्रिमिनल माण्हू आहिनि, 8 खां 10 मोबाइलूं हूंदियूं, तंहिंखां पोइ पोलियो जा रिफ्यूज़ल तव्हां कवर कंदा। ऐं हैरान थी विसलियो त इहा माजरा छा आहे। हाणे पोलियो जे लाइ जेकॾहिं असीं पुलिस मोबाइल्स वठी वञी कवर करियूं, माना एतिरी माण्हुनि में ॼाण कोन्हे, पोइ थियो ईअं, ऐं सभु इहे एफर्ट इस्तेमालु करिया। सिंपली बसि हिकिड़ो मुंहिंजो ईअं सम्झो त घर जो भाती हुयो, दोस्त बि हुयो, उन चयो त तव्हां हिन में परेशान छो थिया आहियो, इहे मुंहिंजा दोस्त आहिनि, ऐं हलां थो, ऐं आउं जेको आहे सो गाॾी खणी वियसि हुते, पोलियो जी टीम वठी वियुसि, उहे जेके आहिनि सभु जा सभु माण्हू हुननि अजरगूं पारायूं, मिठाइयूं बि खारायूं, कवर थी विया। सही सही, इंसानी लेवल ते न पिया थियनि ऐं मोटिवेशन जे लेवल ते उहो कवर थी विया। सही सही, मतिलबु हर पासे खे ॾिसी ऐं पोइ जेकॾहिं कमु कजे थो त कमु त स्मूथ वे में थिए थो। ओके जी, हाणे असां ॻाल्हाईंदासीं मोकलूं थियण वञण वारियूं आहिनि, ऐं हर कंहिंजो हिकिड़ो पंहिंजो प्रॉपर स्केड्यूल हूंदो, पंहिंजी प्लानिंग हूंदी, पर जी मोकलूं कीअं गुज़ारणु खपनि, असां वटि इहो मुंहिंजे ख़्याल सां इहो रिवाज़ न आहे, ज़हन में इहे शयूं क्लिक न थींदियूं आहिनि त उन टाइम खे बि यूटिलाइज़ करिणो आहे, उन टाइम खे बि सुठो गुज़ारणो आहे। सो यस, छा था सम्झो हिन बाबति? मैडम ताहिरा, हिकिड़ी ॾाढी ॻाल्हि आहे, अक्सर ॾिठो वेंदो आहे त मोकलूं सभु माइट जेके सरहंदीअ वारा आहिनि उहे चवंदा आहिनि असां पिकनिक पॉइंट ठाहियूं था, पिकनिक ते वञूं था, पर तव्हां इहो ॾिठो हूंदो त पिकनिक बि करणु घुरिजे, सुठी ॻाल्हि आहे, पर इहो कतई मक़सदु कोन्हे आई त घर में जेकॾहिं अटो बि न हुजे ऐं ॿार बुखिया हुजनि ऐं माण्हू पिकनिक मल्हाए वञे, त ॿारनि जे लाइ जेकॾहिं उनजी माउ ऐं पीउ आहे, उन में जेके असांजा इदारा आहिनि, जेके अकेडमी आहिनि, उन में प्रॉपर उनजी ट्रेनिंग तरबियत थिए, 2 कलाक 3 कलाक उनजो शेड्यूल एज़ इट ठाहिजे। जेकॾहिं हू 2 कलाक 4 कलाक आराम थो करे त 2 कलाक 4 कलाक हुनखे माउ पीउ जो कमु आहे उनखे इंगेज करे, पर अक्सर ॾिठो ईअं वियो आहे त ॿार खे उनजी माउ पीउ या मामनि में छॾे थी ॾे या नाननि में छॾे थी ॾे या वरी चाचनि सां गॾु हलियो थो वञे, ऐं उहो ॿार जेको ही 15 ॾींहं या 20 ॾींहं वेकेशन थींदी, इन में जेको हू पढ़ी आयो आहिनि उहो सॼो उन ॿार जी जेको आहे न सॼो माना सॼी मेंटल लेवल ख़तमु थी वञे। त माउ पीउ जी ज़िमेदारी आहे हुनजो जेको नोटबुक आहे उन ते ॾिसी बिल्कुलु हुनखे मोकल बि इंजॉय कराए, पर उन में फर्दर इथिक्स अख़लाकियात बि हुनखे सेखारी वञे। उनमें अक्सर ॾिठो वञे ॿार जेकॾहिं घर में अचे थो त थेलो बि ईअं उछले थो छॾे, पंहिंजा बूट पॉलिश नथो करे, पंहिंजा नाखून नथो लाहे, मथे में तेल नथो हणे या सुरमो नथो पाए। उनखे असांजे दीन इस्लाम जेके इथिक्स सेखारिया आहिनि, उनजी माउ जी कहिड़ी ज़िमेदारी आहे, पीउ जी कहिड़ी ज़िमेदारी आहे,
उस्ताद जी कहिड़ी ज़िम्मेदारी मां आहे? हिकिड़ी ॻाल्हि ज़रूरु चवणु चाहींदमि, एड करणु चाहींदमि अव्हांजी ॻाल्हि सुठी हले पई त पेरेंट्स जॾहिं ट्रेनिंग ॿार खे ट्रेन करे रहिया हूंदा आहिनि त उन्हनि खे ट्रेन हुअणु खपे। एग्ज़ैक्टली उन्हनि में उहा कोलैबोरेशन हुजे, उन्हनि में उहा यूनिटी हुजे, उहे पाण वेल ट्रेंड हुजनि, तॾहिं ई ॿार खे सुठे तरीक़े सां ट्रेन करे सघनि था। यस जी, असां वधीक कंटिन्यू कयूं था पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो न्यूज़ ब्रेक आहे ऐं प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो ऐं भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। सो न्यूज़ ॿुधूं था, वरी वापसि अचूं था अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहरान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी अव्हां जे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहरान में ऐं जी प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो, जंहिंजो चवणु आहे त तव्हां डॉन टी वठो ऐं टोकन वसीले $1 लख अव्हां खटे सघो था। ऐं गाला बिस्किट्स जो बि सहकार मौजूदु आहे, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। अब्दुल अज़ीज़ जुणेजो साहिब असां सां गॾु मौजूदु आहिनि। सो अव्हां पाण भला ॿारनि खे केतिरो टाइम ॾींदा आहियो जेकॾहिं ट्रेनिंग जी ॻाल्हि हले थी, ॿारनि खे वक़्तु ॾियण जी ॻाल्हि हले थी त पंहिंजो बि शेयर कयो। हाँ बिल्कुलु, आउं त पंहिंजे ॿारनि खे जेको आहे न फजर जो उथी निमाज़ जे टाइम ते कोशिशि कंदो आहियां त निमाज़ बि पढ़नि, पर कॾहिं पढ़ंदा आहिनि कॾहिं कोन पढ़ंदा आहिनि। स्कूल जी जेका प्रिपरेशन थींदी आहे त हुनखे ब्रेकफास्ट तमामु ज़रूरी आहे। पोइ हिन जी माउ सां अक्सर इन ॻाल्हि ते झगड़ो थींदो आहे त ब्रेकफास्ट खां सवाइ ॿारु स्कूल न वञे, छो जो जेकर ॿारु हेल्दी हूंदो, खाधो ॿार जो हूंदो त ॿारु हुनखे प्रॉपर टाइम ॾेई सघंदो। ऐं उनखे पोइ वरी कॾहिं कॾहिं स्कूल जे जेके ही ॿार चवणु न कंदा आहिनि त पोइ वरी टीचर सां वञी मुलाक़ात थींदी आहे या वरी व्हाट्सअप ते हुनखे मैसेज कबो आहे त उहो मैसेज सुठाई वारो टीचर जे थ्रू ॿार ते अची वेंदो आहे त उहो इम्प्लीमेंट थी वेंदो आहे। सही चओ, इहो त आहे, बिल्कुलु आहे। ठीकु आहे, टीचर जो ऐं अक्सर जेके असांजा हैंडबुक या डायरीज़ आहिनि उहे नथा नोट कया वञनि। उहे जेके टीचर आहिनि उहे ॾिसनि था त बि असांजी केर बि उन इस्लाह न करे। पोइ जेकॾहिं को हेडमिस्ट्रेस आहे या हेडमास्टर आहे उनखे वरी ॿुधाइजे थो त पोइ वरी अक्सर ईअं ॾिठो वियो आहे त उहे छा था कनि, उन ॿार जो नालो खणी जी क्लास में चवनि था। पोइ ॿार जी ऐं वरी पेरेंट्स जी पाण में वरी जेको आहे न डिस्कनेक्ट ॿार था थी वञनि। इन करे माना जीअं इहे वेकेशन थींदी त वेकेशन में बि जेके उस्ताद आहिनि जो ऑलरेडी व्हाट्सअप जा ग्रुप ठहियल आहिनि उन्हनि खे बि पंहिंजो अहिड़ो प्लान ठाहिणु खपे त हफ़्ते 15 ॾींहं इहो जेको वेकेशन आहे त उन में हल्को हल्को टच, बाबा अॼु तव्हांजो हीउ होमवर्क आहे, अॼु तव्हांजो हीउ होमवर्क आहे, ताकी हू स्कूल जी कनेक्टिविटी सां ॿार परे न रहे। जीअं पिकनिक जा प्रोग्राम ठाहिनि था, पिकनिक बि करणु घुरिजे। त इन में पर ॿार खे अक्सर असां ॾिठो हूंदो जीअं बहिराड़ी में अॻु में ओताकू हूंदियूं हुयूं, असांखे सेखारींदा हुआ कल्चर, माइट खे नंढो ॾिसी बाबा झुकी मिलणो आहे, अदब सां मिलणो आहे, सलाम करिणो आहे। अक्सर ॿार जेके आहिनि से इहो शइ कोन था कनि। त अहिड़े हवाले सां असां दस्तरख़्वान लॻायूं घर में, माउ जो कमु आहे प्रॉपर जेकॾहिं टाइमिंग आहे लंच जी, ब्रेकफास्ट जी, डिनर जी, त जेकॾहिं माउ वेहे थी त उनजो हस्बैंड वेहे थो, उनजा ॿार वेहनि था, उनखे ॾिसी करे ॿारु करे थो। माउ जेकॾहिं निमाज़ पढ़े थी त उनजी धीउ पुटु निमाज़ पढ़े थो, जेकॾहिं माउ नथी पढ़े मोबाइल थी ॾिसे त उनजो औलाद मोबाइल थो ॾिसे। ऐं अक्सर जेको आहे असां जेके अॼुकल्ह तव्हां ॾिसो त जेके वांदा माण्हू आहिनि उहे कुझु कनि बि नथा, वरी ॿिए खे करण बि नथा ॾियनि। इहा वॾी बीमारी आहे न। त असां माना फौरन ॿिए जी इस्लाह लाइ फौरन हुन ते नुक़्तोचीनी त करियूं था। ऐं ॾिसां न आउं हिमसिर्फ़ आउं छा कयो आहे, हे ॾाढो तव्हां सुठो सवालु कयो त बि पंहिंजे ॿारनि जो। जीअं मुंहिंजो वॾो पुटु आहे माशाअल्लाह, ऐं जेको आहे न बदीन खां पेटारो कॉलेज हर हफ़्ते ते ईंदो हुउसि, हुनखे पढ़ायो आहे, ज़िमेदारी ॾिनी आहे, एडवोकेट अज़ीम जुड़े जी जी बिल्कुलु। त हाणे उहो इहो जेको वॾो पुटु आहे मुंहिंजो, त मक़सदु ई माना औलाद मां ख़बर पवंदी आहे त उन ॿार जो माइंड सेट हूंदो, जेकॾहिं माउ पीउ हुन सां कनेक्ट आहिनि त हुनखे हुनजो फियर बि थींदो। सही। अच्छा, उहो जॾहिं अव्हां जो फर्ज़ंद असांजे प्रोग्राम में मौजूदु हो त हुन चयो त आउं बाबा खे फॉलो कंदो हुयसि ऐं मुंहिंजो रोल मॉडल मुंहिंजो बाबा रहियो आहे। त मूं इहो बि सेंटेंस चयो हुयो, रेंडमली मुंहिंजे माइंड में क्लिक थियो त मूं चयो रिपीट कयां त अव्हां जा बाबा जॾहिं अव्हां खे ॿुधंदा हूंदा हिन वक़्तु उहो प्रोग्राम लाइव हले पिए त उन्हनि खे यकीनन फ़ख़्रु थींदो हूंदो। सो यकीनन औलाद जेको आहे सो उहो इमेज हूंदो आहे पेरेंट जो, त उनजे लाइ फ़ख़्रु महसूसु करणु बि खपे। हा, मौज़म जेको नंढड़ो आहे उहो उनजी फरमाइशूं जेका सोसाइटी माशरो आहे, माशरे जो वॾो हिकिड़ो इम्पोर्टेंट रोल आहे।
हाणे जेकॾहिं हिकिड़ो ग़रीब माण्हू कंहिं अमीर जे माण्हू जे ॿार खे ॾिसे थो त उहो डेफिनेटली पंहिंजे माउ पीउ खे तंग करे थो पोइ मोबाइल फ़ोन हुजे साइकिल हुजे मोटरसाइकिल हुजे गाॾी हुजे तव्हांखे हैरानगी थींदी हाणे मुंहिंजो जेको मौज़म तक़रीबन 12-14 साल जो आहे प्रोग्रामनि में बि ईंदो आहे ऐं हुनखे मोटरसाइकिल न सेखारी आहे चाहे मोटरसाइकिल ते ॿार जेके सिखनि था न पोइ उहे व्हीलिंग शुरू कनि था माशरे जे लाइ बजाए हिकिड़ो सुठो इंसानु पैदा थिए त पोइ माशरे जे लाइ नासूर था थी वञनि माउ पीउ उनजो इहो ॾिसनि त बि जेकॾहिं आऊं जेको कमु करियां पियो न वेदर इट इज़ करेक्ट जेकॾहिं सही कमु आहे त तव्हां हुन में हिसो वठो सही न आहे प्रॉपर टाइमिंग तव्हांखे अज़ीम ॿुधायो हूंदो राति जो 10 थींदा घर जो तालो बंदि थींदो पर आउं सम्झां थो मोस्टली तव्हांखे 5% माण्हू मिलंदा जेके इहो कमु कंदा हूंदा अदरवाइज़ भले उहो पुटु हुनजो 12 बजे अचे 1 बजे अचे राति न अचे 2 रातियूं न अचे उनजे पीउ माउ खे उनजी ख़बर ई न आहे जेकॾहिं माउ ऐं पीउ पंहिंजे औलाद जी ख़बर न रखंदा त ॿियो केरु ख़बर रखंदो हाणे उहे जवान थी विया आहिनि शादीशुदा आहिनि औलादी आहिनि अॼु बि चवनि था बाबा 10 बजे बाबा दर बंदि करे छॾींदो 10 बजे खां अॻु में तव्हांखे सुम्हणो आहे त आउं इहा गुज़ारिश कंदुसि मेहरान टीवी जे तवसुस सां तव्हांजे तवसुस सां त माइटनि खे पंहिंजे औलाद खे टाइम ॾियणु घुरिजे तव्हां किरोड़नि जे गाॾियुनि में घुमो था किरोड़नि जे बंगलनि में रहो था पर पंहिंजो जेको औलाद आहे उहो तव्हां या ड्राइवर जे हवाले करे छॾियो आहे या मासी जे हवाले करे छॾियो आहे ॻाल्हि आहे इहा त ख़ैर ॾाढी हिकिड़ी अजीब शइ अची वई आहे इंट्रोड्यूस थी वई आहे माउ बि ड्यूटी करे थी पीउ बि ड्यूटी करे थो ऐं उनजो ड्राइवर हुनखे संभाले थो ऐं जेकॾहिं ड्राइवर हुनखे संभाले थो त उन में इथिक्स कहिड़ियूं ईंदियूं ऐं हू या मोबाइल ते ऐं तव्हां ॾिसो AI जो ज़मानो अची वियो आहे ए ज़माने में हाणे जेकॾहिं ॿार घर में नेट लॻी पई आहे उहो खोले थो कहिड़ी हुनखे साइड मिली वई किथे हलियो वियो कीअं हलियो वियो ऐं थोरो चेक एंड बैलेंस हुअणु खपे तव्हां इहा ॾाढी ॻाल्हि सुठी कई आहे मां त अक्सर प्रोग्राम्स में तरह जो टॉपिक जॾहिं बि असांजो हूंदो आहे त मां चवंदी आहियां त उहो चेक एंड बैलेंस पेरेंट्स जे तरफ़ खां हुजणु खपे हा तव्हां उहे महांगियूं फीसिस त पे कयो था हिकिड़ी सुठी एजुकेशन जे पोयां तव्हां उहा मनी त स्पेंड करे रहिया आहियो तव्हां उन्हनि खे ड्राइवर बि ॾेई छॾियो आहे तव्हां हर फैसिलिटी बि ॾेई छॾी आहे पर वालिदैन वरी बि वालिदैन हूंदा आहिनि को ड्राइवर का मेट उहो जेको आहे सो स्पेस कॾहिं बि फिल नथा करे सघनि अव्हां जेकॾहिं उन्हनि खे उहो टाइम नथा ॾियो त अगेन उहा ई ॻाल्हि त ॿार पोइ वरी ॿियनि रस्तनि ते बि हलणु शुरू थींदो आहे ॿी बि ॻाल्हि इम्पोर्टेंट ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं ॾिसो एजुकेशन माण्हू हासिलु करे थो इन जो इहो कतई मतिलबु कोन्हे त हुनखे नौकिरी करणी आहे इहो कतई पर अॼु जी जॻह एजुकेशन माण्हू हासिलु करे पियो उन ॿार खे बि ख़बर आहे मूंखे नौकिरी करणी आहे अॼु जी डिमांड बणिजी वई आहे इहा शइ ठीकु आहे पर हालांकि जेकॾहिं उहो ॿार उहो हिकिड़ो सुठो बिज़नेसमैन थो थिए को दुकान थो हलाए को कहिड़ो बि कारोबार करे ॾिसो वरी चैम्बर ऑफ कॉमर्स हिकिड़ी अकेडमी आहे न हाणे त असांजा मोस्टली माण्हू गवर्नमेंट ते भाड़ीनि था पर उहो इहो नथा सोचनि त मिसाल तौरु आउं मुंहिंजे ॿार खे जेकॾहिं आउं मैकेनिक करे छॾियां या हिनखे कयां दुकान जो कमकार सेखारियां ॿार खां तव्हां पुछंदो न बाबा किलो छा आहे पाउ छा आहे अधु किलो छा आहे मण छा आहे उहो ॿार न ॿुधाए सघंदो ऐं अक्सर वरी इहो बि ॾिठो वियो आहे त ॿार जेकॾहिं हुनखे इंग्लिश में अंग ईंदा सिंधी जो अंग पुछो बाबा 15 छा आहे 17 छा आहे 20 छा आहे न ॿुधाए सघंदो उर्दू में न ॿुधाए सघंदो को शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो बैत हुन खां पुछो त हू न ॻाल्हाए सघंदो न पढ़ी न सघंदो इवन माना माइट बि न पढ़ी सघंदो त इहे असांखे ॾिठो शाह अब्दुल लतीफ़ जो हिकिड़ो वॾो मक़ाम आहे अलाह जो कामिल अकमल वली आहे अक्सर अदा मुर्सा जो असांजो जेको आहे न वञण शाह अब्दुल लतीफ़ ते ई थींदो रहंदो आहे त भिटाई सरकार ते माण्हुनि PhD कई आहे हाणे उहो छा हुयो उहो त को ऑफिसर त कोन हुयो हुन पंहिंजे अलाह खे राज़ी कयो अलाह साईं खे रिझायो त असांजी इहा ज़िमेदारी आहे त पंहिंजे जेको औलाद आहिनि उहो औलाद तव्हां ईअं सम्झो त जीअं जिते हिकिड़े पुट जी तइलीम आहे उते तव्हांजी धीउ जी तइलीम तमामु इम्पोर्टेंट यकीनन अब्दुल अज़ीज़ जुनेजा साहिब तव्हां ख़ूबसूरत ॻाल्हियूं त एज कयूं आहिनि हाणे थोरो ऑटोबायोग्राफी जे हवाले सां हिकिड़ी ॻाल्हि आउं एजुकेशन जे ऑटोबायोग्राफी अव्हांजी इजाज़त सां पोइ हींअर मुंहिंजो वञणु थियो लाड़काणो MNA ख़ुर्शीद जुनेजा जो ॻोठु आहे धामरा उन सां मुंहिंजो जॾहिं इंटरव्यू थियो त हुन मूंखे हिकिड़ी अजीब ॻाल्हि ॿुधाई त चई जेको असांजे ॻोठ जो रेशो आहे तइलीम जो 95% मेल में आहे 85% फीमेल में आहे ऐं फीमेल जे लाइ जेको हाई स्कूल आहे उहो ऐं उनखे मॉडर्न हिकिड़ो स्कूल ठाहियो आहे जेको USA सां कनेक्टेड आहे सॼी सिंध में किथे बि कोन्हे जीअं 9th क्लास जूं जेके छोकिरियूं आहिनि उहे तव्हांखे इंग्लिश जेको ॻाल्हाईंदियूं या जेके माना जेको कमु AI जे थ्रू कनि थियूं न तव्हां माना हैरान थी वेंदा हलिया हुन ॿुधायो जीअं असांजो पहिरियों जेको बैरिस्टर हुयो सिंधी उहो जानमुन जुणे जो हुयो ॿियो ॿुधाए पियो 107 साल खां पोइ मुंहिंजो पुटु थियो आहे हाणे भेणूं बि हाईली क्वालिफाइड भाउ बि हाईली क्वालिफाइड
मुंहिंजो हिते मैसेज ॾियण जो मक़सदु इहो त छोकिरियुनि जी तइलीम ते हाणे AI जो ज़मानो आहे न, असांखे वधीक तवजो ॾियणु घुरिजे। हाणे ॿुधायो पियो त सिंध एजुकेशन फाउंडेशन जे तरफ़ां जेके स्कूल खुलनि पिया उन में 1000 या 1500 रुपया पर जेको कैंडिडेट तव्हांखे मिलंदा। हाणे उन में तव्हां पंहिंजा उस्ताद बि पंहिंजा रखी सघो था, उनखे ट्रेंड बि करे सघो था। त इहा एजुकेशन जेकॾहिं हिकिड़ी न्याणी जी थी वई न, हिकिड़े ख़ानदान जी तइलीम थी वई, ऐं जेकॾहिं सुठी माउ मिली वई त सुठो असांजो माशरो, सुठी सोसाइटी थींदी। बिल्कुलु बिल्कुलु। ऑटोबायोग्राफी मुंहिंजो जनम जेको आहे मैडम थियो आहे हिकिड़े डिस्ट्रिक्ट बदीन जो हिकिड़ो नंढड़ो ॻोठु आहे। वरी उते ॻाल्हि कंदुसि त वरी दोस्त यार इहे सभु चवंदा आहिनि त तव्हांखे इहा ॻाल्हि न चवणु घुरिजे। अच्छा अच्छा। त उते उन ॻोठ में न स्कूल, न बिजली, न का पाणी जी साफ़ पाणी जी पीअण जी सहूलियत उन वक़्त में। हिन वक़्त बि एतिरी का ख़ासि सहूलियत कोन्हे पाणी पीअण जे पाणी जी, छो जो ॿाहिराड़ी आहे। बाक़ी रोड या लाइट या इहे शयूं सभु पोइ अलाह सां महिरबानी कई, असां उन ॻोठ खे ॾिनियूंसीं। उते जो जनमु आहे। पोइ वरी टेक्निकल कॉलेज हैदराबाद में डिप्लोमा कई, पोइ मास्टर्स कई। डिप्लोमा बेस ते ई माउ पीउ जे दुआउनि सां जेको आहे सो नौकिरी मिली वई एज़ ए सब इंजीनियर, पोइ LLB LLM, हींअर मुख़्तियारकारी। सही सही, ज़बरदस्त। अच्छा ठीकु आहे, हिकिड़ो ऑटोबायोग्राफी त असांजे हथनि में किताब त अची चुको आहे, पर ज़हन में इहा शइ कीअं आई त मूंखे लिखिणो बि आहे? उहो इहो सोचियोसीं त उहो वरी ॻाल्हि ईअं अची वई त तव्हांजो जेको आहे न सोसाइटी तव्हांजी कीअं आहे, माशरो तव्हांजी कीअं आहे, तव्हांजो उथणु वेही कहिड़नि माण्हुनि सां आहे। अक्सर शाइरनि या अदीबनि सां उथणु वेहणु थिए थो, इन करे इन तरफ़ शौक़ु बि जाॻियो। पोइ इहो सोचियोसीं त भई छो न इनखे जेकॾहिं कुझु 2-4 महीना पोस्टिंग कोन्हे त इनखे असीं कलम बंदि करे वठूं। तव्हांखे हैरानगी थींदी त जॾहिं मूंखे अपॉइंटमेंट 1988 में मिली बदीन में, त थोरो घणो शाइरी जो शौक़ु बि जाॻियो, समाजी बि शौक़ु जाॻियो। पोइ वरी जुणेजा बिरादरी जे लाइ हिकिड़ी तनज़ीम ठाहीसीं। पोइ अक्सर शाइरी जेको आहे न, गुलूकार सभु ऑफिस में अची वेंदा हुआ, ऑफिस टाइम में बि। पोइ उते गाना बजाना उहो अची को गीत ॻाईंदा हुआ या कहिड़े कहिड़े शाइर जो, त ऑफिस वारा सभु अची वेंदा हुआ। हाणे अॼु खां इहा 30-35 साल पुराणी ॻाल्हि थो ॿुधायां। पोइ शाम जो ड्यूटी ख़तमु करे वरी उन्हनि सां वरी उनजे होटल ते विहणु, बाबा शाइरी झूंगारणु, गुलूकारनि सां, मरूम उर्स कोसो, नूरल कोसो, उस्ताद मिठू कच्छी, इहे वॾा नाला आहिनि। त उन्हनि सां गॾु मतिलबु सोबत में रहियासीं, सोसाइटी में रहियासीं। त हिकिड़ो शाइर आहे, जेकॾहिं बादम माण्हू आहे, मिसाल तौरु असां रेवेन्यू हवाले सां जिते जिते वञूं था, उहो एक्सपीरियंस हिस्ट्री में हूंदा, माण्हू हुन में लर्न कंदा। माण्हुनि जे लाइ हिकिड़ो मैसेज वेंदो। माण्हू हर माण्हू लिखी नथो सघे, हर माण्हू शाइरी नथो करे सघे। शाइर पंहिंजी शाइरी में मैसेज थो ॾिए माशरे जे लाइ, त ऐं राइटर जेको आहे माशरे जे लाइ हिकिड़ी सुठाई करे थो। जीअं मीडिया हिकिड़ो पंहिंजो रोल प्ले करे थी, हर कंहिंजो हिकिड़ो पंहिंजो पंहिंजो रोल आहे। तव्हां सही पिया चओ, सुठी ॻाल्हि मां कई आहे। त जंहिं माण्हुनि सां वक़्तु जिथे गुज़रंदो आहे त इंसानु जेको आहे उन्हनि जी सोबत में कुझु सुठायूं ज़रूरु अपनाए थो। ऐं यकीननि इंसान जी पंहिंजी हिकिड़ी कोशिशि हूंदी आहे त उणाइनि खां भई उन्हनि शयुनि खां असां थोरो पासे ते रहूं, पर सुठियूं शयूं असां अडॉप्ट ज़रूरु करियूं। घणो वक़्तु किथे पोस्टिंग रही आहे अव्हां जी? घणो वक़्तु पोस्टिंग मुंहिंजी जेका आहे मातली में रही आहे। अच्छा। असिस्टेंट मुख़्तियारकार बि उते रहियसि, ऐं मुख़्तियारकार मातली बि तक़रीबन कोई 1.5-2 साल उते रहियसि। अच्छा जी, सही सही। ऐं ख़ूबसूरत वक़्तु किथे गुज़रियो आहे? हाणे तव्हांजो सुवालु ॾाढो हिकिड़ो ॾुखियो बि आहे, सुठो बि आहे। ऐं ईअं सम्झो मातली मुंहिंजो घरु आहे। तहलको मातली मुंहिंजो ॻोठु जेको आहे, मातली तहलके में यकीनन हर माण्हू खे पंहिंजो घरु जेको आहे सो सुठो लॻे थो। अक्सर जेको बदीन जो वक़्तु आहे, बदीन में हाणे त हैदराबाद में जी शिफ्ट थी विया आहियूं, त बदीन जो जेको ॾींहं आहिनि या रातियूं आहिनि या जेके उते जा समाजी कम आहिनि, पोइ नौजवान संगत हुजे, जुणे जा वेलफेयर हुजे या जेके बि कम हुजनि। तव्हांखे इहा ॻाल्हि ॿुधायां त उन ज़माने में टांगा हलंदा हुया, ऐं इवन जेकॾहिं को डिलीवरी केस आहे त उन्हनि माण्हुनि खे तमामु घणी तकलीफ़ थींदी न। फ़ौरन इहो ख़्यालु आयो हिकिड़ो शीदी वेलफेयर ऐं जुणे जा वेलफेयर, असां ॿिनि दोस्तनि गॾिजी पाण में, मूं चयो हिकिड़ो रक्शो तूं वटि, हिकिड़ो रक्शो आऊं थो वठां। हैदराबाद मां रक्शो काए हुते आयासीं त ॿिए ॾींहुं टांगनि वारनि अची हड़ताल कई, बाबा हीउ छा अची वियो, माना अजीब लॻो, अजीब लॻो। ऐं अॼु उते हज़ारनि जी तइदाद में चिंकियूं बि आहिनि, रक्षा बि आहिनि, उहो ईज़ी रीच माण्हू जे लाइ थी। माना गली में वञे माण्हू त मक़सदु इहो अक्सर जेको वक़्तु उहो गुज़रियो या समाजी गॾिजाणियुनि में या अदबी प्रोग्रामनि में या शाइरी में या ॻोठनि जी सर्वे में,
अक्सर मेलनि अच्छा, इहा में ॻाल्हि साबित त थी चई सघिजे थी ऐं चवणु बुरो न रहंदो त हूअं चयो वेंदो आहे न त उत्तर वारी जेका बची आहे लाड़ वारो जेको पासो आहे उन में हिकिड़ो स्वभाव पंहिंजो ई हूंदो आहे। जी, लाड़ी जी। माण्हू जेके आहिनि उहे ॾाढा मिठा हूंदा आहिनि ऐं सॉफ्ट स्पोकन हूंदा आहिनि, सॉफ्टली शयुनि खे अंडरस्टैंड कंदा आहिनि, सम्झंदा आहिनि त मीन्स तव्हांजो उन्हनि माण्हुनि सां घणो सुठो वक़्तु रहियो। अच्छा जी, वधीक पाण ॻाल्हायूं था ऐं वक़्तु थी वियो आहे ब्रेक जो। ब्रेक जी तरफ़ आऊं वधंदसि। सुबुह महिराण प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु आहे डॉन टी ठाहिण वारनि जो ऐं डॉन टी ठाहिण वारनि जो चवणु आहे त तव्हां डॉन टी वठो, टोकन वसीले 1 लखपति अवां बणिजी सघो था ऐं गॾो गॾु भरपूर सहकार मौजूदु आहे गाला बिस्किट्स जो, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। नड़ो ब्रेक आहे, वरी वापसि अचूं था, कंटिन्यू कयूं था तव्हां जो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं भरीकार चवां थी अवां जो पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में नंढिड़ो ब्रेक हुयो ऐं ब्रेक खां पोइ असां वापसि अची चुका आहियूं। सुबुह महिराण प्रोग्राम सां डॉन टी ठाहिण वारनि जो भरपूर सहकार मौजूदु आहे ऐं गाला बिस्किट्स जो बि सहकार मौजूदु आहे, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला। ऐं हिन तरफ़ आयल मुअज़्ज़िज़ महिमान मौजूदु आहिनि, अब्दुल अज़ीज़ जुणेजो साहब। सो हिकु तरफ़ पंहिंजा रूटीन जा कमकार ऐं जॉब ऐं गॾो गॾु वरी राइटिंग खे टाइम ॾियणु, शाइरी ऐं उहा सोहबत रहणु, उनजो असरु रहणु, उन बाबति ॻाल्हि ॿोल हले पई। सो सुठो वक़्तु सुठनि दोस्तनि सां जॾहिं गुज़रे त पोइ कुझु सुठो इंसानु ॾेई ज़रूरु सघंदो आहे। सो तव्हां राइटिंग जे फॉर्म में ॾिनो आहे। अच्छा, शाइरी जी जेकॾहिं ॻाल्हि कयूं था त कहिड़नि शाइरनि खे घणो ॿुधो आहे अव्हां ऐं कहिड़नि राॻनि खे घणो ॿुधो था? वाह वाह, राॻे त उस्ताद मिठू कची थी वियो, अलादीन जूण जो थी वियो, शमन अली थी वियो। उन ज़माने में फौजिया सुमरो खे बि इलाही ॿुधंदा हुआसीं, जलाल चांडे खे बि ॿुधंदा हुआसीं। ऐं उन ज़माने में बहिराड़ी में जेको आहे न हिकिड़ी बैटरी ठाराए ऐं नंढड़ी हिकिड़ी बाल्टी लाउड लॻाए घर जी छित ते ऐं पोइ जेको आहे न टेप रिकॉर्डर, हाणे त उहे टेप किथे नज़र ई नथा अचनि, वक़्तु मटिजी वियो। त पोइ उहे जेके आहिनि चूंड कलाम जेके जलाल चांडियो थी वियो, फौजिया सुमरो थी वियो, पोइ तक़रीबन अधु राति ताईं जेको आहे न बहिराड़ी में अलाए किथे किथे आवाज़ु वेंदो हो। इहो ज़मानो बि हुयो। शाइर हाजी अहमद मल्ला साहब बदीन जो हिकिड़ो सुठो इंसानु अलाह साईं पैदा कयो जंहिं क़ुर पाक जो मंज़ूम तर्जुमो कयो। शाह अब्दुल लतीफ़ भुट्टाई साहब आहे या जेके बि वॾा वॾा शाइर आहिनि उन्हनि खे अक्सर थोरो घणो टच, फैज़ अहमद फैज़ थी वियो, इन्हनि खे थोरो घणो टच कंदा आहियूं। सही सही। ऐं अञा ताईं आदत आहे उहो सेरांदी का किताब हूंदो आहे, पढ़ंदा आहियो? बिल्कुलु, शाह अब्दुल लतीफ़ जो रिसालो बि आहे, पर अक्सर ईअं तव्हां सम्झो त क़ुर पाक जेको आहे न, क़ुर पाक खे कोशिशि कंदो आहियां तर्जुमे सां पढ़ूं। 30-35 साल थी विया आहिनि, बसि अधु कलाकु लाज़मी क़ुर पाक माना कंपलसरी आहे। ऐं पंहिंजे ॿारनि खे बि ईअं चयो आहे, घर वारनि खे बि चयो आहे, जेके सोसाइटी में हमअसर सां गॾु उथणु वेहणु थिए थो त पोइ हाणे किताब जेके आहिनि अदबी जेके वेकूं थियनि थियूं वीकली, उनखे बि बाक़ाइदे रेगुलर अटेंड करियूं था। छो हाणे रिटायरमेंट जे तरफ़ वञूं पिया त चवंदा अदब जे तरफ़ अञा वधीक हुजे ताकी माण्हू जेतिरो बि वधीक जी सघे, छो जो हीअ ज़िंदगी कंटिन्यू। यस, उहो ऑफिशियल सर्विसिस खे त किथे गुड बाय अव्हां चवंदव हाणे, पर वरी पंहिंजो पाण खे बि त इंगेज रखिणो आहे न, पंहिंजो पाण खे बि त मेंटली फिज़िकली फिट रखिणो आहे न, त एक्टिविटीज़ हूंदियूं तॾहिं ई रहंदो न। बिल्कुलु, इहो वरी सोचो तूं त जीअं नंढड़ो मुंहिंजो इहो एडवोकेट आहे त वरी मुंहिंजी LLB बि थियल आहे, LLM बि थियल आहे, त सोचूं था त भई जुडिशली साइड ते वरी अची ऐं माण्हुनि जी ख़िदमत कबी। उन में कोशिशि कबो त जेके बेसहारा माण्हू आहिनि, जिते जिते आहियूं उन्हनि जी मदद करियूं था पंहिंजे वसायल, पर आफ्टर रिटायरमेंट बि इन कंटिन्यूटी खे जारी ऐं सारी रखिबो जेसीं ताईं मतिलबु हीअ ज़िंदगी आहे। ठीकु। अच्छा, केतिरो सेटिस्फाई आहियो पंहिंजे कम मां, पंहिंजे एक्सपीरियंस मां? माशाअल्लाह सां पूरी ज़िंदगी तव्हां हिकिड़ो आई मच सेटिस्फाइड। हिन दौर में तव्हां जंहिंखां पुछंदो न उहो माण्हू चवंदो आहे सेटिस्फाई कोन आहे। आई एम हैप्पी। मूंखे जेके मुंहिंजा पार्टनर आहिनि, मुंहिंजा जेके दोस्त आहिनि या जेके मुंहिंजी जेके हमअसर आहिनि सोसाइटी में, असां कॾहिं बि कंहिं वेही कंहिंजूं गिलाऊं न कंदा आहियूं। असां माना सोसाइटी माशरे ते क्रिएटिविटी माना नए खां नई चयो वेंदो आहे न त माण्हुनि ते उहे माण्हू ॻाल्हाईंदा आहिनि जिन जा ज़हन वीक हूंदा आहिनि। बिल्कुलु। सो इन्हनि शयुनि खां अवॉइड करणु बि घुरिजे। बिल्कुलु।
ऐं जेके सोसाइटी में माण्हू जेके मूंखे इनकरेज कंदा आहिनि या जेके माण्हू चवंदा आहिनि त तव्हां में विल आहे, तव्हां में विश आहे, तव्हां सभु कुझु करे सघो था, तव्हां करे वेंदा। अच्छा, इहा शइ ॾाढी सुठी आहे, इम्पोर्टेंट शइ आहे त असांखे न असांजे आसपास जा माण्हू ॿुधाए रहिया हूंदा आहिनि त तव्हां हीअ बि करे सघो था, तव्हां हीअ बि करे सघो था, ऐं पोइ कॉन्फिडेंस वधंदो पिए, असां चवंदा आहियूं हा वाए नॉट, असां छो ट्राई न कयूं, करे ॾिसूं था। ईअं अव्हां सां रहियो आहे मीन्स? बिल्कुलु मूंसां माना डे बाय डे, तव्हां ईअं सम्झो त सुबुह हुजे, शाम हुजे, राति हुजे, मुसलसिल जेका आहे जेकी शयूं माण्हू ॻाल्हाए थो पंहिंजे पाण जी वरी पोतामेल कजे, एनालाइज़ कजे त बी वेदर आई एम राइट आर रॉन्ग। जेकॾहिं सुबुह खां शाम ताईं जेको माण्हू कमु करे थो उन में असांजो कल्ह वारे ॾींहं खां अॼु वारो ॾींहुं बहितरु आहे या न, जे बहितरु आहे त पोइ ठीकु ॻाल्हि आहे। तव्हांखे इहा ॻाल्हि माना मूंखे ॿुधाईंदे हिकिड़ी अजीब लॻंदी त जिते बि मुंहिंजी पोस्टिंग थींदी आहे न उन खां पहिरीं मिसाल तौरु माण्हू न हूंदा आहिनि, ऑफिसूं बंदि हूंदियूं आहिनि, ताला घटि हूंदा आहिनि, कॾहिं हफ़्ते कॾहिं 15 ॾींहं, पर मुंहिंजे नाले चवंदा त अर्ली मॉर्निंग टाइम ते बि अची वेंदो, राति जो देरि ताईं वेठो हूंदो ऐं नयूं नयूं क्रिएटिविटी, माना पोस्ट खे ईअं तव्हां सम्झो त इंजॉय कंदो आहियां। माना उन में चवंदो ॿी जेकॾहिं पोस्ट आहे न इन में माना मल्टीपल कम गॾु खणी हलणा आहिनि ऐं जेतिरो बि थी सघियो माना माण्हू खे माण्हू बेनिफिट ॾे, पोइ कहिड़े बि रूप में हुजे। तव्हांजे हिकिड़ी फ़ोन सां हिकिड़े माण्हू जो मसइलो हल थो थी वञे, तव्हां रोड ते वञो पिया, जेकॾहिं किथे को एक्सीडेंट थी वियो आहे त उन माण्हू खे तव्हां गाॾी में खणी हॉस्पिटलाइज़ करियो। त मतिलबु चवण जो त जेकॾहिं तव्हां सोसाइटी लाइ माशरे जे लाइ हिकिड़ा सुठा इंसान पैदा थियो था न त तव्हां सम्झो त मूंखे इहो बि पंहिंजे पाण ते प्राउड आहे त आई एम फाउंडर एंड प्रेसिडेंट सिंध मुख़्तियारकार वेलफेयर एसोसिएशन। त इन हवाले सां मूंखे इहो एडवांटेजिस आहे। मोस्टली माण्हू जेकॾहिं मूंखे अप्रोच कंदा आहिनि कंहिं बि हवाले सां त आउं जेकॾहिं कंहिंखे फ़ोन कंदो आहियां ऐं हू इन ख़ुशीअ सां तव्हां ईअं सम्झो त कोशिशि कंदा आहिनि त उन माण्हू जो मसइलो। अच्छा, इन कम जो वेलफेयर जो छा फ़ाइदो थियो आहे, कहिड़ा घणा मसइला हुया जेके इन प्रोसेस खां पोइ सम्झो था त स्मूथ थिया आहिनि, हल थिया आहिनि? वाह वाह, ॾाढो सुठो सुवाल। माना ईअं सम्झो त मुख़्तियारकार, मूंखे लॻे पियो अॼु मुंहिंजा सभु सवाल तव्हांखे सुठा पिया लॻनि। न तव्हां आयो ई सुठा, थैंक यू सो मच। तव्हां आयो ई सुठा। जीअं थोरी देरि पहिरीं तव्हां ॿुधायो पिए त तव्हां जेको आहे न मिसाल तौरु इलाही लेट जा उथियल बि आहियो, फजर खां तव्हां मुसलसिल जेको ऑन एयर आहियो, लाइव प्रोग्राम करियो पिया, पोइ तव्हां में माना यकीननि माना अलाह साईं खे कमु वठणा आहिनि, हीअ अलाह साईं जे हुकुम खां सवाइ माण्हू नथो वेहे। त जेका तव्हां इहा ॻाल्हि कई त उन ॻाल्हि में ऐं ईअं चवंदुसि, वरी सुवालु रिपीट करियो तव्हां। जी, जेको तव्हांजी वेलफेयर आहे, जेको तव्हां कमु कयो आहे, उन्हनि सभिनीनि पंहिंजे ई फील्ड जे माण्हुनि खे गॾु करणु, मुश्किलातूं पहिरीं तमामु घणियूं अव्हांखे ज़ाहिरी ॻाल्हि आहे दरपेश आयूं, तॾहिं तव्हां सम्झो त सभिनी मुख़्तियारकारनि खे गॾु करिणो आहे, पोइ इहे शयूं आसानी में कीअं मतिलबु सम्झो था? असां में ईअं त ईअं तव्हांखे ॿुधायां त मुख़्तियारकार जॾहिं अवेटिंग फॉर पोस्टिंग हूंदो आहे, अवेटिंग फॉर पोस्टिंग माना जॾहिं हुनजी पोस्टिंग न हूंदी आहे त हुनखे सैलरी न मिलंदी हुई, पोइ चाहे हू 6 महीना घर वेठल हुजे, साल हुजे, 2 साल हुजे, 5 साल हुजे, जेकॾहिं हुनजी सैलरी न हूंदी त हुनजो घर जी चुल्ह कीअं हलंदी, हुनजे ॿारनि जा बचनि जा जेकॾहिं किताब आहिनि, स्कूल आहे, फीस आहे, मिल्क आहे, मतिलबु घर जो चुल्हो न हलंदो। ऐं बकावला ओनर साहिब खे अलाह ताईं ख़ुशि रखे, ऐं असांजो साईं ज़ियाउद्दीन शाह साहिबु आहे एडमिनिस्ट्रेशन में आहे, इन्हनि ॿिन्ही माण्हुनि जे अॻियां आऊं वञी बाक़ाइदे रोई पियसि ऐं चयोसीं असीं बि माशरे जो हिसो आहियूं, ठीकु आहे, तव्हां महिरबानी करियो। हिते OSD जूं पोस्टूं असां वटि 93 तक़रीबन पोस्टूं हुयूं, पोइ उन साहब मौसूफ़ इन शइ खे रियलाइज़ कयो ऐं उहो ऑर्डर पास कई। अॼु उहे सभु मुख़्तियारकार जेकॾहिं 2, 4, 6 महीना अवेटिंग फॉर पोस्टिंग पर सैलरी हुन बंदि न थींदी, ऐं हुनखे चयो सस्पेंड वारे माण्हू खे पघार मिले थो। कहिड़ो बि मुलाज़िम जेकॾहिं सस्पेंड थी वियो या लाइन में रिपोर्ट करे पघार मिले थो, असांजूं पघारूं बंदि छो आहिनि? जेकॾहिं पघार बंदि न हूंदी माण्हू जी त पोइ माण्हू कीअं सर्वाइव कंदो? छा पोइ ॿियो को वञी कदम खणे करप्शन जी तरफ़ वञे, अञा ॿियो कुझु वञी करे? त पोइ तव्हां इहा शइ महिरबानी करे इन शइ खे थोरो कंसीडर करियो। पोइ इहा शइ कंसीडर थी, माना इहा वॾी अचीवमेंट आहे। उन खां पोइ वरी ॿियो इहो थियो जो एजाज़ अहमद चांडियो, जेको हिकिड़े ॻोठ जी सरज़मीन ते वियो कोर्ट जे हुकुम ते, उनखे माण्हुनि मर्डर करे छॾियो। उनजे लाइ असां जेको आहे न उनजे पुट खे सर्विस ॾियारीसीं, उनखे जेको बेनिफिट सभु ॾियारियासीं, 1 करोड़ रुपया गवर्नमेंट ऑफ सिंध हुनखे जेको ॾिनो न, इहा असांजी अचीवमेंट आहे। सही, तव्हां सही पिया चओ। यकीनन जेके मसइला मसाइल आहिनि उन्हनि ते जेसिताईं वेही ॻाल्हाइबो न त उनजो हल यकीनन कोन मिलंदो। अक्सर इहा ॻाल्हि ॿुधी वेंदी आहे, मां गवर्नमेंट सेक्टर में न आहियां, मे बी मुंहिंजे लाइ इहो चवणु ईज़ी हुजे, और हा एक्सप्लेन आई थिंक सो करे सघो था त पंहिंजे जॾहिं पाण खे तकलीफ़ ईंदी आहे न त पोइ एहतजाज थींदा आहिनि, मुज़ाहिरा थींदा आहिनि, माण्हू उहे फील्ड जा कलेक्ट थी वेंदा आहिनि ऐं तव्हां पंहिंजो मुज़ाहिरो भरपूर करियो था न,
पंहिंजे हुन राइट जे लाइ, पर माण्हुनि जा जेके हक़ आहिनि उहे जॾहिं लताड़जनि था त उनजे लाइ इन्हनि ऑफिसर्स खे कीअं उथणु खपे? ॻाल्हि बिल्कुलु 100% ॻाल्हि ठीकु आहे त उनखे जेकॾहिं को बि पंहिंजो आहे त उनखे राइटिंग शेप में आणिजे, उनजे लाइ हिकिड़ी कमेटी ठाहिजे, पंहिंजे हाई अफ़सर सां मुलाक़ात कजे, बजाए जेकॾहिं के रोड ब्लॉक कजनि, धरना हणजनि, माण्हू मिसाल तौरु को कंहिंजी मयत वञे पई, को स्कूल वञे पियो, को किथे फाथल आहे, कंहिं मजबूरी में आहे, इन जे आउं बिल्कुलु इहो ख़िलाफ़ु आहियां त का बि अहिड़ी शइ जेको न अक्सर ॾिठो वञे। ॿियो तव्हां इहो ॾिसो त नओं रोड हिकिड़ो ठही थो वञे, वरी फौरन माण्हू हुनखे चरियूं हणी पंहिंजो नलको लॻाइनि था, उनखे इहा ख़बर ई न आहे त करोड़ो रुपया हिन ते ख़र्च थिया आहिनि, त इहा वायोलेशन न करणु घुरिजे। जी जी, बिल्कुलु सही, बिल्कुलु सही। अच्छा, जेकॾहिं मुख़्तियार कार न हुजो आहे त छा हुजो आहे? मुख़्तियार कार न हुजां त पर आउं चवंदुमि मुख़्तियार कार खां पहिरीं त माण्हू खे इंसानु थियणु खपे। जी, इहे पोस्टूं ऐं उहिदा इहा माना नथा रखनि। जेकॾहिं पब्लिक ऐं सोसाइटी में तव्हां जेकॾहिं हिकिड़ा सुठा इंसान आहियो त आउं चवां थो इहा वॾी ॻाल्हि आहे। सही, ज़बरदस्त ज़बरदस्त। अॼु जे उस्तादनि खे कीअं ॾिसो था? अव्हां पंहिंजनि उस्तादनि खे ज़रूरु अॼु जे प्रोग्राम में यादि कजो। कहिड़ा उस्ताद हुया जिन जी घणी महिनत रही? डेफिनेटली पेरेंट्स जो त हिकिड़ो रोल थिए थो, पर उस्ताद मिस्रीमल मुंहिंजो प्राइमरी जो पहिरें क्लास जो उस्ताद हो, अॼु हू कोन्हे हिन दुनिया में। अल्लाह साईं जन्नतुल फिरदौस में उन्हनि खे मक़ाम अता फ़रमाए। उस्ताद उहो मूंखे ॻोठ खां 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर परे पंधो कुतनि जो ॾाढो डपु थींदो हो, उहो साइकिल ते खणी वेंदो, साइकिल ते छॾींदो। अच्छा। ॿियो वरी उस्ताद नूर अहमद आराई, उहो मुंहिंजो हेडमास्टर हुयो। उहो वरी साइकिल 7-8 किलोमीटर गवर्नमेंट मिडल स्कूल गुलाम मोहम्मद पंजाबी, जिते वरी घोड़ीअ ते मूंखे खणी वेंदो। अच्छा। उहे उस्ताद जेके आहिनि गुड लक रहियो आहे तव्हांजो। जी, गुड लक रहियो आहे। ऐं वरी मुंहिंजा LLM जा उस्ताद साईं हमीद सिंधी साहब, अॼु हू कोन्हे पर हू मुंहिंजो फेवरेट जो उस्ताद आहे। हमीद सिंधी तमामु वॾो नालो आहे, नो डाउट नो डाउट। साईं हैदर मेमन साहब, किरमलाल जी हुन पढ़ाई, साईं अरशद सुमरो साहब, अच्छा, ऐं उनखां अलावा असांजो साईं सनावाला भुट्टो साहब, इहे मुंहिंजा फेवरेट उस्ताद रहिया आहिनि। ऐं अॼु ताईं बि हुननि सां मुंहिंजो असां जेको हुननि सां जेको सेलिब्रेट ॾींहुं टीचर्स डे सेलिब्रेट कयोसीं, ऐं तव्हां ईअं सम्झो त उन्हनि उस्तादनि सां ईअं रिश्तो रहियो आहे त दुनिया जे कमनि कारणनि में बि आहियूं असां, पर शादियुनि मुरादियुनि में पंहिंजो अचूं वञूं था। ऐं उन्हनि सां अहिड़ो थी वियो आहे, पंहिंजा उस्ताद जेके आहिनि, उस्ताद जो त मक़ाम आहिनि, उस्ताद जीअं माउ पीउ आहिनि, उस्ताद ईअं आहे। अॼु इहा उस्ताद तमामु सुठा आहिनि, तमामु महिनती आहिनि। ॿियो वाक़ई ॿुधायांसीं, हाशिम कांदड़ो साहिबु SDO हुयो टंडो गुलाम हैदर में, जेकॾहिं गवर्नमेंट ऑफ सिंध स्कूल पई विराए, बुक्स पई विराए, ऐं साईं खे चयोसीं हाणे गुज़ारिश इहा त 2 महीना त पाण रुॻो बुक पिया विराईंदासीं, छो न पाण हिकिड़े ॾींहं में इहो कमु करियूं? इहो वरी कीअं? ऐं हुनखे चयो त पाण सभिनी उस्तादनि खे घुरायूं था ऐं हिकिड़ो प्रोग्राम ऑर्गेनाइज़ करियूं था, हुनखे अप्रिशिएट करियूं था। उन्हनि खे अजरगू पातियोसीं, हार पातासीं, ऐं उन्हनि स्कूलनि असांखे कमु करे ॾेखारियो। विदिन 2-3 आवर्स असां सभु बुक डिस्ट्रीब्यूट करे छॾिया। ऐं जंहिं स्कूल में असां वियासीं उहो उस्ताद असां मौजूदु ॾिठो, ईअं न हो त उस्ताद घोसड़ो हुयो। ठीकु आहे, त मक़सदु चवण असां वटि हिते ॾिठो, जेकॾहिं तव्हां 100 माण्हू जा कमु करियो, हिकिड़ो कमु न करियो त असां नेगेटिव खणी था वञूं, पर जेकॾहिं तव्हां हिकिड़ो माण्हू कमु करे थो हुनखे तव्हां अप्रिशिएट करियो न, उहो तव्हांखे वधीक कमु करे ॾेखारे। सही सही। ऐं असां ॻाल्हि विच में कई हुई न त अॼुकल्ह जे टाइम में, पर इहो शायदि हमेशह खां ई रहियो हूंदो, जेको इंसानु कुझु सुठो करे रहियो हूंदो आहे उनखे दरपेश चैलेंजिस घणा थियनि था। हाणे मां हिन जो मिसाल ईअं ॾींदसि त अव्हां जेकॾहिं घर में हिकु अमड़ हूंदी आहे न, हुनखे वेहणु न ईंदो आहे, छो त भले तव्हां वटि केतिरियूं बि फैसिलिटीज़ हुजनि, उन्हनि जेको पंहिंजो उहो वक़्तु हार्ड टाइम गुज़ारियो आहे न, पोइ उन्हनि खे वेहणु न ईंदो आहे। पोइ कंहिं न कंहिं कम में लॻियूं पियूं हूंदियूं आहिनि, पोइ कॾहिं काच कॾहिं किथे धक, कॾहिं छा, त यानी कम सां गॾु मुश्किल ज़रूरु साम्हूं अचे थी। सो ईअं ई आहे जिथे बि जेको बि इंसानु जंहिं बि सीट ते मौजूदु आहे, जिथे बि मौजूदु आहे, सुठो कमु करण वारे खे घणा चैलेंजिस दरपेश अचनि था। अच्छा, जेकॾहिं चैलेंजिस जी ॻाल्हि अचे थी, सिंपल हल छा हूंदो आहे? अव्हां छा कंदा आहियो जॾहिं घणो मसइलो हुजे, घणी ॾुखियाई हुजे, ऐं जेको आहे न टेंशन वधी वञे ऐं प्रेशर क्रिएट थी वञे, पोइ का ट्रिक कहिड़ी? ॾिसो, ट्रिक इहा त हुन में अलाह साईं खां मदद घुरिजे। हूअं बि असांजी रिसर्च इहा ॿुधाए थी त कंटिन्यूसली जेकॾहिं तव्हां 2 कलाक कमु करियो न, 15 खां 20 मिंट तव्हां पंहिंजी मोबाइल ऑफ करे तव्हां 10 खां 15 मिंट रिलैक्स थी वञो। डेफिनेटली। ठीकु आहे, न त माण्हू कमु न करे सघंदो। त तव्हां जॾहिं ॾिसो, हर शइ अलाह ताला जे हुकुम खां सवाइ कख पन बि नथो हले, असांजे हथ में कुझु बि न आहे। मतिलबु पेशेंस, सब्र अलाह साईं चयो थो, इन लाइ मां साबिरीन। तव्हां सब्र खां कमु वठो, अलाह साईं खां मदद वठो, अलाह साईं तव्हांखे रस्तो कढी ॾींदो ऐं तव्हांखे कामयाबु कंदो। सही सही। ऐं सम्झंदुसि सॼे मुंहिंजे टेन्योर में ऐं दावा सां इहा शइ चवां थो त 1-2 अहिड़ा मसइला हुआ जेके आउं रिज़ॉल्व न करे सघियुसि।
ठीकु आहे। बाक़ी सभु जा सभु मसइला जेके बि हुया न, चाहे फोती खातो बदल हुजे, चाहे माप जो मसइलो हुजे, अहिड़ियूं अहिड़ियूं ॾुखियूं ॾुखियूं मापूं, मूंखे रुॻो वञिणो पियो। पर माना जॾहिं तव्हां इंसाफ़ कंदो न त माण्हू तव्हांखे लाइक बि कंदा ऐं तव्हांजे ऑर्डर खे बि ओबे कंदा, इम्प्लीमेंट बि कंदा। जॾहिं तव्हांजे इंसाफ़ ठीक अब्दुल अज़ीज़ जुनेजो साहब, तव्हां यकीनन पंहिंजे एक्सपीरियंस खे सुठे तरीक़े सां एक्सप्लेन कयो पिया ऐं सुठो ज़िंदगी जो जॾहिं सफ़र गुज़रे थो ऐं कंहिं मंच ते अची हुनखे ॿुधाइजे थो त इहा सुठी ॻाल्हि आहे, ॿियनि ताईं हिकिड़ो सुठो पैगाम पिणु वञे थो। असां कंटिन्यू कयूं था, पर वक़्तु साही जो थी वियो आहे। उहो ई तव्हां चओ न 3 कलाक खां पोइ थोरी साही, त हिकिड़े सेगमेंट खां पोइ असां साही जे तरफ़ ज़रूरु वधंदासीं। डॉन टी ठाहिण वारनि जो जी भरपूर सहकार मौजूदु आहे ऐं डॉन टी ठाहिण वारा चवनि था त तव्हां डॉन टी जो पैक वठो ऐं टोकन वसीले 1 लख खटे सघो था। गाला बिस्किट्स जो भरपूर सहकार मौजूदु आहे। मुंहिंजे देश जो बिस्किट गाला नड़ो ब्रेक आहे, गॾु रहिजो। नाज़रीन ॾिसंदड़नि खे भलीकार चवां थी सुबुह महिरान प्रोग्राम में ऐं जी प्रोग्राम में भरपूर स्पॉन्सरशिप मौजूदु आहे डॉन टी जी ऐं स्पॉन्सरशिप मौजूदु आहे गाला बिस्किट जी। असां वधंदासीं प्रोग्राम जे तरफ़ ऐं अब्दुल अज़ीज़ जुनेजो साहब खोड़ सारियूं ॻाल्हियूं कयूं आहिनि असां ऐं जेको असां चंद घड़ियूं बचियूं आहिनि प्रोग्राम जूं। सो यस, मां पुछणु चाहींदसि त शाइरी जी जॾहिं ॻाल्हि थिए थी, हिकु शाइर हुनखे सुठो पढ़ियलु हूंदो आहे त यादि बि हूंदो आहे न, सो का शाइरी थी वञे प्रोग्राम में? वाह वाह, शाइर जे लाइ पढ़ण जी शर्त कोन्हे। तव्हांखे अहिड़ा अहिड़ा शाइर नाला खणी वञिबा जेके ईअं सम्झो त हाफ़िज़ आहिनि। उहो त आहे, पर पढ़णु शर्त इन सेंस में जेसि ताईं अवां सुठो न पढ़ंदव त सुठो लिखी बिल्कुलु ठीकु आहे, इहा ॻाल्हि बिल्कुलु ठीकु आहे। मुंहिंजो हिकिड़ो शेर आहे, पहिरीं चौसठो तव्हांखे ॿुधायां थो, पोइ हिकिड़ो गज़ल ॿुधायां थो। जी प्लीज़ प्लीज़। चओ जीअं तव्हां सुठा माण्हू, सुहिणा माण्हू आहियो, मुर्तज़ा सुहिणो माण्हू आहे, त अवां खे भेटा तौर पेश थो करियां। थैंक यू सो मच। सुरीलनि ऐं सियाणनि जी महफ़िल में अचणु घुरिजे, सुरीलनि ऐं सियाणनि जी महफ़िल में अचणु घुरिजे, मिठनि मारवड़नि सां त हर हर मिलणु घुरिजे। सुरीलनि ऐं सियाणनि जी महफ़िल में अचणु घुरिजे, मिठनि मारवड़नि सां त हर हर मिलणु घुरिजे। दुनिया वारा खणी छो न केॾो बि रोकीन, दुनिया वारा खणी छो न केॾो बि रोकीन, मगर ॾेई हथ हथ में तिन सां अज़ीज़ हलणु घुरिजे। ॿियो गज़ल आहे, असां हर वक़्तु तोसां वफ़ा कई, असां हर वक़्तु तोसां वफ़ा कई, वफ़ा बदिले तो आ जानी जफ़ा कई। मोहब्बत आहे इबादत रब चवे थो, मोहब्बत आहे इबादत रब चवे थो, करे मोहब्बत असां कहिड़ी ख़ता कई, असां हर वक़्तु तोसां वफ़ा कई, वफ़ा बदिले तो आ जानी जफ़ा कई। मरीज़ इश्क़ आहे तुंहिंजी निगाह कयो, मरीज़ इश्क़ आहे तुंहिंजी निगाह कयो, दिले नासूर जी न तो दवा कई, असां हर वक़्तु तोसां वफ़ा कई, वफ़ा बदिले तो आ जानी जफ़ा कई। मोहब्बत आहे इबादत रब चवे थो, करे मोहब्बत असां कहिड़ी ख़ता कई। आख़िरी विच में हिकु ॿ बंदि थोरो मूंखे विसरी वियो आहे। आख़िरी जेको बंदि ॿुधायां थो तव्हांखे, असर आहुनि जो अॼु थियाड़ो आहे तोते, असर आहुनि जो अॼु थियाड़ो आहे तोते, अज़ीज़ जुनेज जे के कंहिं दरवेश दुआ कई, असां हर वक़्तु तोसां वफ़ा कई, वफ़ा बदिले तो आ जानी जफ़ा कई। ज़बरदस्त ज़बरदस्त। ऐं शाइरी शाइरी त शाइरी ई आहे। सुठा शाइर जेकॾहिं हुननि जो कुझु साम्हूं अचे थो लिखियलु गज़ल, या जीअं असां शेख हयास जी ॻाल्हि कयूं, शेख हयास दात धणी जेको लिखियो आहे बेहद ख़ूबसूरत लिखियो आहे। मूंखे शेख हयास हूअं तमामु घणो पढ़ण में सुठो लॻंदो आहे। सिलेक्टेड कुझु शयूं जेके तमामु घणियूं मूंखे वणंदियूं आहिनि, यकीनन अव्हांखे बि। मां पुछणु चाहींदमि कहिड़नि शाइरनि खे घणो पढ़ियो आहे, कहिड़ा फेवरेट रहिया आहिनि? सभ खां पहिरीं त जेको सुहिणो लाल लतीफ़ आहे न, यकीनन यकीनन इहे सभिनी खे वणे थो। उनखां पोइ जेके नई टही जा शाइर बि आहिनि, असांजो मोर सागर आहे ऐं बिलावल उठो आहे, नियाज़ पिताफ़ी आहे, इहे मुंहिंजा सुठा दोस्त बि आहिनि न। बिलावल उठे सां बि इलाही सारियूं असांजूं कचहरियूं थींदियूं रहंदियूं आहिनि। अञा ताईं हाणे वीचारो पीरसन थी वियो आहे, पर थर ते हुन तमामु घणो लिखियो आहे। ऐं मजीद दर्स थी वियो, अलीमंद उडेराई थी वियो, ऐं अला बचायो जूणजो थी वियो, ऐं ॿिया बि केतिरा नाला खणजनि, कुझु यादि आहिनि, कुझु विसरी विया आहिनि। त शाइरी त रोज़ जी ग़िज़ा आहे न, सुठनि शाइरनि सां मिलंदे माण्हू खे शौक़ु बि थिए थो। साईं मुंहिंजो उस्ताद साईं ख़ादिम टालपुर साहिबु आहे, हिकिड़ो साइंसदान बि आहे, तमामु बहितरीनु हिकिड़ो राइटर बि आहे, सुठो शाइर बि आहे।
अलहरिनो जूणे जो आहे, शाइरी थोरी घणी कंदो आहे पर हिकिड़ो बहितरीनु सिंगर आहे, जीअं हुनजो गीत मशहूरु आहे, जीअं अलहर ख़ासकेली जो आहे, जन्नतुल फिरदौस आहिनि ॿई कंदियूं महिराण जो, सरवेज सिजावली जो गीत आहे, हुनजो सरवेज जो पुटु जेको सूरज हो इहो बि असांजो दोस्त हो, त उनजी बि जेका शाइरी अज़ीज़ भट्टी आहे, हिकिड़ो सिजावल जो आहे, माना हिकिड़ो लाड़ पट थी वियो, हिकिड़ो बहितरीनु शाइर आहे। सही। अच्छा, चंद लाइनूं मुंहिंजे साम्हूं मौजूदु आहिनि ऐं कल्ह मां पढ़ी, मूंखे ॾाढी सुठियूं लॻियूं। कुझु लाइन्स आहिनि उर्दू में आहिनि पर ॾाढी सुठियूं आहिनि, सो मां बि पढ़णु चाहींदमि। अवां गज़ल पढ़ी त मूं चयो ठीकु आहे, चंद लाइनूं आऊं पढ़ां थी। जो ही शमशेर तलक दस्ते इल्म आते हैं, एक तारीख नई करके रकम आते हैं, तेरी आंचल की हवाओं पे उसी का हक है जिसको रखने तेरे पर्दे के भरम आते हैं। मैं तो इस वास्ते जंगल में निडर फिरता हूँ, मुझको आसेब से बचने के भी दम आते हैं। एक ही अश्क निदामत पे वो बख्शेगा मुझे, एक ही अश्क निदामत पे वो बख्शेगा मुझे, वो खुदा है उसे अंदाजे करम आते हैं। तेरे 6-7 कदम मेरी तरफ बिस्मिल्लाह, मेरी जानिब सभी 2-4 कदम आते हैं। सो ॾाढी ख़ूबसूरत मूंखे लाइन्स लॻियूं। नोमान नवीस जूं कुझु लाइन्स आहिनि इहे, ऐं सोशल मीडिया ते अॼुकल्ह जे दौर में ॾाढो ईज़ी आहे, तव्हां कुझु लिखो ऐं तव्हां पोस्ट कयो ऐं हज़ारे माण्हू पढ़ंदड़ हूंदा आहिनि, ऐं हज़ारे माण्हू जॾहिं पढ़नि था त मूंखे ईअं बि महसूसु थींदो आहे त हिकिड़ो जॾहिं सुठो तव्हांखे फीडबैक मिलंदो आहे त उहा यकीनन फीडबैक खुराक त हूंदी ई आहे, पर अंदरि जो जेको इंसान जो नक़ाद हूंदो आहे न, उहो पिणु मज़बूत थींदो आहे। त तख़लीक़कार जो नक़ाद जेकॾहिं मज़बूत नाहे त उहो सुठो तख़लीक़कार नथो थी सघे। ऐं असां का शइ जॾहिं शेयर कंदा आहियूं न, अच्छा मूंसां इहो प्रॉब्लम रहंदो अथव, मां कुझु लिखंदी आहियां त उहो मोटी हूंदो आहे, मां चवंदी आहियां हिनखे अञा सुठो कयां, हिनखे अञा सुठो कयां, छो त उहो नक़ाद ई विढ़ंदो रहंदो आहे न। इहा शइ केतिरी इम्पॉर्टेंट आहे? इहा इम्पॉर्टेंट आऊं त सम्झां थो त इहा कोन्हे, उहो इन करे ॾिसो एज फैक्टर आहे। हाणे तव्हां हींअर अञा ॿार आहियो, जॾहिं जीअं जीअं तव्हांजी एज वधंदी वेंदी, तव्हांजा सोचूं वधंदियूं, तव्हांजा ख़्यालात वधंदा। जीअं आऊं पंहिंजो गज़ल पढ़ियो त मूंखे हिन वक़्तु बि उनजी कची फिकी शाइरी नज़र अचे थी। जॾहिं शाइर पढ़ंदो तव्हां हिकिड़ो दफ़ो लिखंदो, उनखे वरी 4 ॾींहंनि खां पोइ पढ़ंदो, उनखे वरी इम्प्रूवमेंट कंदो। शाइरी या जेको बि तव्हां कॉलम लिखो था उहो लिखी छॾियो, उनखे दुरुस्त वरी न करियो। जॾहिं पब्लिक तव्हांखे ॿुधाए, माण्हू ॿुधाए न, वरी तव्हां पंहिंजे पाण खे फील इहो कंदो, ॾिसो नंढो ॿार आहे त कहिड़ियूं हरकतूं करे थो, जवानी में आहे त छा थो करे अञा वरी। अच्छा, हा सही सही, मां अंडरस्टैंड कयो इन शइ खे। ठीकु आहे, किथे किथे इहा शइ बि ठीकु रहंदी आहे त तव्हां जेको आहे सो आराम आराम सां इम्प्रूवमेंट थी। छाजे करे तव्हां वरी काफ़ी शयूं लिखी वेंदा न, उहो तव्हां उते रुकियल हूंदा। हाणे एसी ते आउं सम्झां थो तव्हांजा जीअं 1-2 बुक अची चुका आहिनि, हाणे तव्हां 4-5 बुक अञा कंप्लीट हुजनि, तव्हां हिन पोइ शइ खे ॾिसण जे करे तव्हांजो जेको फ्यूचर वारा जेके शयूं उहे त मुंहिंजा किताब अचनि, अञा आया त न आहिनि, पर कम खे सुठे तरीक़े सां करण जी कोशिशि ज़रूरु कजे। अच्छा, असां जेकॾहिं स्टूडेंट्स जी ॻाल्हि बि कयूं था ऐं औलाद जी शागिर्द जी ॻाल्हि बि कयूं था, त पहिरीं जे टाइम में अवां पंहिंजी ज़ुबानी इक़रार कयो न त मुंहिंजा उस्ताद जेको आहे मूंखे गॾु वठी ईंदा हुया, उन्हनि में ऑनरशिप जी क्वालिटी हुई। अॼु जे उस्ताद में कीअं आहे? अॼु जो माहौल त नो डाउट मटिजी चुको आहे, पर उस्ताद खे कीअं हुजणु खपे? उस्ताद खे उनजे लाइ जेको आहे न, उस्ताद जे लाइ हिकिड़ो इम्पॉर्टेंट आहे, छो जो रोल मॉडल आहे जी। उस्ताद जीअं जेकॾहिं फॉर एग्ज़ाम्पल आउं हिकिड़ो मिसाल मूंखे न ॾियणु घुरिजे, पर इहो आउं अलाए छो बसि इनखे आसान सम्झां थो। उस्ताद सिगरेट पीअंदो, उनजो ॿारु सभु ॾिसी सिगरेट पीअंदो। जेकॾहिं उस्ताद पंहिंजी टाई उनजी सिधी ॿधल हूंदी, उनजो ॿारु शागिर्द टाई सिधी ॿधंदो। उस्ताद जेकॾहिं डिसिप्लिन सां आहे त हुनजो ॿारु डिसिप्लिन सां हूंदो। हाणे उस्ताद जी जेकॾहिं उस्ताद, अॼु जो उस्ताद सभु त न, पर चंद अहिड़ा उस्ताद आहिनि जेकॾहिं गार सां अची क्लास जी इफ़्तिताह कंदा त सभु ॿार गार ॾींदा, पर जेकॾहिं सुठे कूट सां, सुठे कंहिं बैत सां, सुठे कंहिं कौल सां उनजी इफ़्तिताह कंदा त डेफिनेटली हुननि में ॿारनि में इंकरेजमेंट ईंदी। अहिड़ा उस्ताद आहिनि, रोल मॉडल उस्ताद आहिनि जेके पंहिंजे शागिर्दनि ते फ़ख़्रु महसूसु कनि था। नौशर फिरोज़ जेको हाई स्कूल आहे तमामु क़दीमी आहे, ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई साहिबु, इन में आई थिंक वॾे वॾे नाले वारा माण्हू जेके हस्तियूं हुते पढ़ियूं आहिनि, अॼु बि हू जेको आहे तमामु हिकिड़ो सुठा सुठा हुन शागिर्द पैदा कया आहिनि, सुठा सुठा हुन उस्ताद आहिनि। साईं अमजद मेमण आहे, ॿिया उस्ताद आहिनि। माना तव्हां सम्झो त उस्ताद जो जेको रोल मॉडल आहे, आउं ईअं सम्झुसि त मोस्टली जेके उस्ताद आहिनि सुठा आहिनि, पर चंद जेके आहिनि उन्हनि जी जेका ख़राबी आहिनि उन्हनि खे पंहिंजे पाण ते
इहो न चवनि बि आउं सभु कुझु हासिलु करे वञा जॾहिं इहा शइ ख़तमु थी वई त पोइ माण्हू इम्प्रूवमेंट ख़तमु थी वई न। हा उहो चवंदा आहियूं न त सिंपली हिकिड़ो मिसाल आहे त गिलास जेकॾहिं पाणीअ जो फुल आहे त वधीक गुंजाइश न आहे हुन में पाणी विझण जी, बिल्कुलु घटि आहे त गुंजाइश ज़रूरु आहे। बिल्कुलु सो यस वक़्त सां गॾु शयूं चेंज थींदियूं आहिनि, पर जेके मख़सूस किरदार हूंदा आहिनि न उहे उअं ई रहंदा आहिनि। माउ जो किरदारु भले वक़्तु केॾो बि मटिजे वञे, माउ हूंदी आहे हा न, भाउ भाउ हूंदो आहे, भेण हूंदी आहे, त उस्ताद बि उस्ताद हूंदो आहे। सो यस टाइम बिल्कुलु असां वटि घटि आहे, वक़्त जो घड़ियूं बिल्कुलु बि इजाज़त न पियूं ॾियनि। मैसेज वठंदमि, छा मैसेज आहे? मैसेज आउं बसि इहो ॾींदुसि त तव्हां पंहिंजे फैमिली सां, पंहिंजे घर वारनि सां, पंहिंजे मुल्क वारनि सां प्यारु करियो। पंहिंजो हुस्न अख़लाक़ जेकॾहिं तव्हांजा ॿोल सुठा हूंदा न त तव्हांखे माण्हू यादि कंदा। इन सां गॾोगॾु जेका ॿार आहिनि पंहिंजा, उन्हनि खे पाण उन्हनि जी ख़िदमत न करियो, उन्हनि खां ख़िदमत करायो ताकी तव्हांजा ॿार माशरे जे लाइ नासूर रखो इक्वालिटी कमु हुनखे जेकॾहिं न ॿार जो जेके स्कूल जो जेको टाइम आहे, हाणे वेकेशन जो टाइम आहे, उन में जेकॾहिं ॿार सां तव्हां बिल्कुलु गॾु बि गुज़ारियो, टाइम स्पेंड करियो, पर उन टाइम खे ज़ाया न विञायो, शेड्यूल हुजे तव्हांजो। ऐं ॿार खे तव्हां माना इथिक्स सेखारियो कॾो। जेकॾहिं पाड़े जो को हुनखे वॾो चए थो त तव्हां हुन सां विढ़ण न वञो, पर हुनखे चओ त बाबा इहो हुन वॾो आहे, वॾे जी हैसियत में हुन इहो सही कमु कयो आहे, तोखे इम्प्रूव थियणु घुरिजे। ज़बरदस्ती सुठो तव्हांजो मैसेज। ऐं सुबुह महिराण जे लाइ कुझु कमेंट्स तव्हांजा? सुबुह महिराण ईअं तव्हां सम्झो त जहिड़ो नालो महिराण आहे अहिड़ो प्रोग्राम आहे। मोराई साहिबु, मुर्तज़ा साहिबु, मैडम ताहिरा, सॼी उनजी जेका टीम आहे, इन्हनि जो जेको किरदारु आहे, कुझु कैमरा जे साम्हूं माण्हू आहिनि, कुझु कैमरा जे पोयां माण्हू आहिनि, जागरण साहिबु थी वियो या जका वसीम थी वियो, सॼी जेका टीम आहे न इन जी मुसलसिल कंटिन्यूसली जेका आहे सुबुह महिराण में जेका असांजा एक्सपर्ट अचनि था, जेके अहिड़ा माण्हू अचनि था, तव्हां ईअं सम्झो त इहे असीं न रहंदासीं न, पर माशरे ऐं सोसाइटी लाइ जेको हिकिड़ो किरदारु महिराण टीवी जो कंट्रीब्यूशन आहे उहा ज़रूरु रहंदी। आई एम वेरी मच थैंकफुल टू यू, तव्हां आयो, तव्हां असांखे टाइम ॾिनो, प्रोग्राम असांजो सुठो रहियो, तमामु नाज़रीन ताईं यूज़फुल प्रोग्राम असांजो वियो, तव्हांजो सुठो एक्सपीरियंस तव्हां शेयर कयो असां सां। एंड मुंहिंजी पूरी टीम खे इजाज़त ॾींदो, पूरे प्रोग्राम सां भरपूर सहकार मौजूदु रहियो। डॉन टी ठाहिण वारनि जो जंहिंजो चवणु आहे त तव्हां डॉन टी वठो ऐं तव्हां टोकन वसीले 1 लख रुपयो खटे सघो था। ही सुनहरी मौक़ो 60 ॾींहंनि जे अंदरि तव्हां हासिलु करे सघो था। भरपूर पूरे प्रोग्राम सां सहकार रहियो। गाला बिस्किट्स जो जेको ख़ालिस कणिक जी बेज़े सां तयारु थियल बहितरीनु ज़ाइके वारो बिस्किट आहे, मुंहिंजे देश जो बिस्किट गाला, मूंखे तमामु घणो पंहिंजी दुआनि में यादि रखिजो। ऐं पाण गॾु आहियूं, वरी जुमे ते यकीनन गॾु पंहिंजो प्रोग्राम थींदो। सो तेसीं ताईं मूंखे ॾींदव इजाज़त। अल्लाह निगहबान।